صبح بخير، گڊ مارننگ. آئون توهان جو پنهنجو ميزبان ارشاد جاگيراڻي توهان جي خدمت ۾ حاضر آهيان. اميد آهي توهان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندو، خيريت سان هوندو، مزي ۾ هوندو، قرار ۾ هوندو، قرباش هوندو. جيڪڏهن ناهيو ته پوء اسان توهان جي لاء دل سان دعائون ڪندا آهيون. ۽ اڄ ته جمعي جو بابرڪت ڏينهن آهي، اڄ ته جمعي جو ڀلارو ڏينهن آهي، اڄ ته بخت وارو ڏينهن آهي، اڄ توهان نيڪيون ڪمائي وٺو، اڄ توهان ڪا چڱائي ڪري وٺو، ڇو ته هن ڏينهن کي وري ٻين ڏينهن کان ٿوري اهميت وڌيڪ آهي. سو جمعي جو جيڪو اجتماع ٿيندو آهي، نماز پڙهنداسين ۽ ايس او پيز تي به ٿورو عمل درآمد ضروري آهي، عمل ان تي ضروري آهي. پنهنجو خيال ڪيو، پنهنجي ڪيئر ڪيو ۽ الله سائين توهان کي پنهنجي حفظ و امان ۾ رکي، توهان خوشباش هجو. اڄ هڪڙي ڳالهه توهان سان شيئر ڪرڻ چاهيان ٿو، ننڍي ڳالهه آهي پر ڪم جي ڳالهه آهي. اها ڳالهه اها آهي ته اسان ڪڏهن ڪڏهن ڪن ماڻهن سان اٽڪي پوندا آهيون ڪنهن بحث ۾، ڪنهن ڳالهه ۾، نه هو سمجهندو آهي نه اسان سمجهندا آهيون. اسان سمجهندا آهيون ته اسان جي ڳالهه ٺيڪ آهي، درست آهي، هو ان ڳالهه کي درست نٿو ڪري ۽ هو جيڪو بحث ڪندو آهي اسان سان اهو سمجهندو آهي ته مان ٺيڪ آهيان ۽ هي جيڪو اڳيون ماڻهو آهي مون سان بحث ڪرڻ وارو اجايو فضول قسم جي ڳالهه ڪري ٿو ۽ مان بلڪل پنهنجي جڳهه تي ٺيڪ آهيان. سو جيڪو به ماڻهو توهان سان اهڙي قسم جو بحث ڪري ته ان کان ٿورو پاسو ڪيو ۽ هر ماڻهوء کي ايڏي اهميت به نه ڏيو ۽ خاص طور تي جنهن جو جيترو عقل آهي جيترو ان جو دماغ آهي ان حساب سان ان سان گفتگو ڪيو. هر ماڻهو پاڻ کي هتي الائي ڇا سمجهندو آهي، سمجهندو آهي ته مان ئي ڪجهه آهيان، پر ٿورڙي ڳالهه اها آهي ڪرڻ جي ته ٿورڙو رزرو رهو پنهنجن معاملن ۾. جيڪڏهن ڪوئي گهڻو بحث ڪري ٿو ته بحث ۾ ڪڏهن ڪڏهن ائين ٿيندا آهن جو معاملا بگڙي ويندا آهن، پوء رشتا به خراب ٿي ويندا آهن، پوء دوستي به خراب ٿي ويندي آهي، پوء جيڪو اسان جو پيار جو جيڪو سنگم هلندو آهي اهو به خراب ٿي ويندو آهي ۽ پوء پاڻ ڏند چڪ تي پهچندا آهيون. ڪڏهن ڪڏهن ته معمولي ڳالهين تي ائين به ٿيندو آهي جو وڏا وڏا جهيڙا ٿيندا آهن. فار ايگزمپل اسان وٽ جيڪڏهن ڪو بازار ۾ وڃي ٿو ڪو ماڻهو، هي بحث جي ڳالهه ناهي، هي وري ٿوري ننڍڙي جهيڙي جي ڳالهه توهان کي ٻڌايان. جيڪڏهن ڪو بازار ۾ ڪو ماڻهو وڃي ٿو، ڪو رستي تي ڪو ماڻهو وڃي ٿو، هڪ ٻئي کي جيڪڏهن ڪا ٺوٺ به لڳي وڃي ٿي نه ته پوء هڪ ٻئي لاء تمام گهڻي جيڪا آهي سا ڪاوڙ ۽ غصي جو اظهار ڪن ٿا ۽ هڪ ٻئي تي معنيٰ اتامرا اچن ٿا، تون ڪير آهين، مان ڪير آهيان، مان ڪير آهيان، تون ڪير آهين. سو ٿورڙو جيڪڏهن تحمل سان، صبر سان، سڪون سان ڪم وٺنداسين ته پاڻ زندگيء جو جيڪو گاڏو آهي اهو صحيح درست رخ ۾ هليو ويندو. گاڏو تو گاڏي تي ياد آيو ته وري صبح صبح سان وري ٽريفڪ به ٿوري معمول کان ٿوري وڌيڪ هوندي آهي ته پوء ڪٿي ڪٿي ائين به ٿيندو آهي ننڍا ننڍا هلڪا هلڪا ايڪسيڊنٽس به ٿيندا آهن ان ۾ به ماڻهو پنهنجو پنهنجو ٽائيم ضايع ڪندا آهن ۽ الاهي سارو بحث ڪندا آهن معنيٰ ڳالهه ننڍي هوندي آهي پوء پويان جيڪا لائين بيهجي ويندي آهي قطار بيهجي ويندي آهي ڪنهن کي ٽائيم تي آفيس پهچڻو آهي ڪنهن کي ڪو عارضو آهي ڪا تڪليف آهي ڪو بيمار آهي ڪو مريض آهي اهو به ويچارو ان تڪليف کي منهن ڏيندو آهي هڪڙي ماڻهوء جي ڪري پوء ويٺا وچ روڊ تي پيا وڙهندا گاڏيون به سائيڊ نه ڪندا. تون هيئن ڪيو، مان هيئن ڪيو، منهنجي غلطي ناهي، تنهنجي غلطي آهي. پوء ان جي ڪري سڄو نظام جيڪو آهي ٽريفڪ جو به اهو ڊانواڊول ٿيندو آهي. جيسيتائين پوليس اهلڪار اچن، جيسيتائين ٽريفڪ وارڊن اچن، جيسيتائين ان معاملي کي حل ڪن، تيسيتائين پويون جيڪو پورو ٽريفڪ جو جيڪو دستور آهي، ٽريفڪ جو جيڪو رواني جيڪا ٽريفڪ جي آهي اها سڄي متاثر ٿيندي آهي. سو ننڍي ننڍي ڳالهه کي اگنور به ڪندا ڪيو. وڏي ڳالهه ٿئي ته پوء کڻي وڏيون ڳالهيون به ڪنداسين. پنهنجو احتياط ڪيو بس سڀني کان ڀلي ڳالهه اها آهي ته هر ڳالهه ۾ احتياط ئي اسان کي بچائي ٿو، هر ڳالهه ۾ صبر اسان کي بچائي ٿو، هر ڳالهه ۾ برداشت اسان کي بچائي ٿي. اهي سڀ ڳالهيون جيڪڏهن توهان اسان پنهنجي زندگي جو معمول بڻايون ته الاهي شيون اسان کي توهان کي فيس ڪرڻ کان مطلب هروڀرو جون ڳالهيون منهن انهن کي نه ڏينداسين ۽ پاڻ انهن کان بچي وينداسين. سو هروڀرو ڇا جي ڪري ڀلا بحث ڪجي صبح صبح سان. سو صبح صبح سان توهان جي لاء کوڙ ساريون سلامتي جون دعائون ۽ نيڪ تمنائون کڻي پهتا ته آهيون پر ڪيو شيٽ تي جيڪڏهن آئون نگاهه وجهان ٿو ته اڄ اديب، محقق، ادبي ۽ سماجي ڪارڪن ڊاڪٽر محبت ٻرڙي صاحب جي چوويهين ورسيء جو ڏهاڙو به آهي. ڊاڪٽر محبت ٻرڙي کان هر ماڻهو واقف آهي ۽ خاص طور تي جيڪو اسان جو جرنلسٽ لڏو آهي، صحافي برادري آهي، جيڪي اسان جا لکاري آهن، جيڪي اسان جا ڪهاڻيڪار آهن، جيڪي ڪالم نگار آهن اخبارن جا يا اخبارن جا سرپرست آهن انهن سڀني کي يقينن اڄوڪو ڏينهن ياد هوندو ۽ اڄوڪي ڏينهن تي محبت ٻرڙو صاحب اسان کان جدا ٿي ويو، قمبر ۾ ان کي دل جو دورو پيو ۽ اسان کي ڇڏي ويو. تمام سٺو ماڻهو، ڀلو ماڻهو، سٺو صحافي، سٺو لکاري ۽ خاص طور تي مختلف اخبارن جو ائين سرپرست به رهيو، مختلف رسالن جو به سرپرست رهيو، ٻانهن ٻيلي رهيو، جاڳو اخبار کي جاڳائڻ وارو سائين محبت ٻرڙو صاحب ۽ هلال پاڪستان ۾ به تمام گهڻو ان ڪم ڪيو. هلال پاڪستان کي پنهنجي عروج جي بلندين تي پهچائڻ وارو ان زماني ۾ هلال پاڪستان جو هڪڙو وڏو نالو هيو. هاڻي به اها اخبار ايندي آهي پر ڪنهن وقت ۾ ماضيء قريب جي جيڪڏهن پاڻ ڳالهه ڪيون ته ڪنهن وقت ۾ سڀني کان وڏي جيڪا اشاعت واري اخبار هئي، سڀني کان وڌيڪ وڪرو ٿيندڙ اخبار جيڪا هئي اها هلال پاڪستان هئي. ان ۾ محبت ٻرڙي صاحب جون تمام گهڻيون خدمتون، ڪاوشون، ٻارن جي لاء به تمام گهڻو هن لکيو. ۽ ٻارن جون جيڪيون ننڍيون ننڍيون سنگتون اڳي ٿينديون هيون، ننڍيون ننڍيون تنظيمون ٿينديون هيون. پر اهي ڏسڻ ۾ ننڍيون هونديون پر انهن جو جيڪو ڦهلاء آهي، انهن جي جيڪا پکيڙ آهي اها پوري سنڌ ۾ هوندي هئي. محبت ٻرڙي صاحب مختلف ٻارن جي تنظيمن ۾ گلن جهڙا ٻارڙا ٻيا الاهي سارا جيڪڏهن پاڻ ذڪر ڪيون ته ان ۾ ٽائيم پنهنجو الاهي وٺجي ويندو پر محبت ٻرڙي صاحب جي لاء واقعي ۾ به ٽائيم ڪڍڻ جي به ضرورت آهي. ڪو خاص پروگرام ڪنداسين. محبت ٻرڙو صاحب سنڌي ٻولي ۽ سنڌي ادب کي جيڪو جيئدان ڏنو اهو سدائين ياد رکيو ويندو. اڄ اديب، محقق، سماجي ڪارڪن ڊاڪٽر محبت ٻرڙي صاحب جي چوويهين ورسيء جو ڏهاڙو آهي. اسان ان کي ياد ڪيوسين. الله سائين ان جا درجا بلند ڪري ۽ اتي به سک ۾ هوندو ۽ الله سائين ان تي پنهنجين رحمتن جو وسڪارو ضرور ڪيو هوندو. اڄوڪي پروگرام ۾ جيڪي معزز مهمان اسان سان گڏ آهن انهن جو تعارف توهان سان ڪرائيندو هلان. سڀ کان پهريان جيڪا شخصيت آهي اها ڊائو يونيورسٽي سان به ڪنسلٽنٽ آهي. ان سان به ان جو واسطو آهي. ٻيا به ان جا الاهي سارا ڪم آهن. انهن ڪمن تي پاڻ تفصيلي روشني به وجهنداسين ۽ ڊاڪٽري جو جيڪو شعبو آهي انتهائي اهم آهي. مريض جو ڊاڪٽر جو هڪڙو ڳانڍاپو اهو به انتهائي اهم آهي ۽ اڄڪلهه ته ڏسو ٿا ته الاهي شيون آهن اهي جيڪي ڊاڪٽرن سان ئي شيئر ڪري سگهجن ٿيون ۽ ڊاڪٽر اسان کي سٺي صلاح ڏئي سگهن ٿا. سو ڀليڪار چئون ٿا اسان ڊاڪٽر پروفيسر سنبل شميم اسان سان گڏ آهي. السلام عليڪم. وعليڪم السلام. ڪيسي هين جي آپ ٺيڪ هين؟ الحمدلله. بهت شڪريه آپ هماري پروگرام ۾ آئي. Thank you so much. ۽ سٺا سٺا من موهڻا مطلب ائين چس رس سان ڀرپور جيڪي ڪلام ٻڌڻ جي لاء اسان فنڪار پنهنجي پروگرام ۾ گهرائيندا آهيون دعوت ڏيندا آهيون سو اڄ به سٺو ڏاڍو فنڪار آهي ۽ آواز انداز ڏاڍو سٺو آهي ڪجهه سنڌي ڪلام ٻڌائيندو ڪجهه اردو ڪلام ٻڌائيندو اسٽائيل ان جو ڏاڍو زبردست آهي ۽ اڄ اسان جي پروگرام ۾ شريڪ ٿيو آهي اسين ڀليڪار چئون ٿا فيروز ڪمار صاحب اسان سان گڏ آهي السلام عليڪم جي ڪيسي هين فيروز ڀائي ٺيڪ هين آپ بهت شڪريه آپ ڀي هماري پروگرام ۾ تشريف لائي thank you so much استاد محرم ناز ته اسان سان گڏ هوندو ئي هوندو آهي ان جي وڏي مهرباني هوندي آهي ۽ ان جي ڪاوشن ڪوششن سان پروگرام کي ٿورو سٺو ڪرڻ جي به ڪوشش ڪندا آهيون ميوزڪ پروگرام جي جان هوندي آهي پر اڄ استاد محرم ناز سان گڏ اسان جو وري هڪڙو ٻيو پراڻو ساٿي اسان جو ٻيو پراڻو گهر جو ڀاتي استاد آصف خان به پهچي ويو آهي اچانڪ سرپرائز ڏنو اٿئي السلام عليڪم ارشاد ڀائي مين آ گيا سو هاڻي اسان به ان کي ڀليڪار ٿا چئون السلام عليڪم آصف ڀائي ڪيسي هين ٺيڪ هين جي آصف ڀائي ڏاڍو سٺو ساٿ ڏيندو اڄ استاد محرم ناز سان سو ڪچهريء جو آغاز به هوندو ۽ وري گانا به ٻڌنداسين پر ڊاڪٽر اسان سان گڏ آهي پروفيسر سنبل شميم ڊاڪٽر صاحب مجھي یہ بتائیں ڊائو يونيورسٽي ۾ ڪيا ہوتا هي آپ کا کام جو هي اس پي ٿوڙي سي نظر ڊالين اس کے بعد جو هي تفصيلي گفتگو ہوگي هماري. جي جي بسم الله الرحمن الرحيم سب سے پهلي تو آپ لوگوں کا بہت شکریہ کہ آپ نے مجھے یہاں پہ دعوت دی اور یقین کریں مجھے بہت اچھا لگا یہاں کا ایٹماسفیئر بھی اور جو باتیں آپ نے کہیں اور آپ نے اپنے بچھڑوں کو یاد کیا بہت اچھا اسٹیپ بھی ہے اور اس طرح سے صحافی جی ہاں بالکل بالکل آتی ہے اور میں نے دعائیں بھی ساتھ ساتھ کی آپ کی۔ اچھا اچھا صحیح۔ اور دیکھیں ہم تو یہاں سندھ میں ہی پیدا ہوئے ہیں۔ صحیح صحیح سندھی پڑھی بھی ہم نے۔ صحیح صحیح صحیح۔ اور سمجھ تو لیتے ہیں کچھ کچھ بول بھی لیتے ہیں۔ اچھا اچھا ماشاءاللہ۔ لیکن ظاہر ہے گھروں میں کیونکہ زیادہ اردو استعمال کی جا رہی ہوتی ہے اگر سندھی استعمال کی جا رہی تو شاید ہم بھی بہت اچھی بول لیتے۔ سندھی تو بہت خوبصورت زبان ہے۔ اور اور سندھ سے تعلق ہے تو سندھی سے ویسے ہی لگاؤ ہونا چاہیے۔ لگاؤ ہے اور سندھ کی اپنی ایک میراث ہے۔ صحیح صحیح۔ ایک تہذیب ہے۔ ایک تمدن ہے جو بہت تاریخی ہے۔ صحیح صحیح۔ مہران ویلی جو ہے وہ بہت پرانی اور تہذیب جو ہے نا وہاں سے آپ سمجھ سکتے ہیں سٹارٹ ہوئی ہے۔ ہاں اپنے آپ کو بہت تہذیب یافتہ کہتے ہیں لیکن موہنجو دارو کے اثرات بتاتے ہیں کہ وہاں بھی تہذیب و تمدن کے ایک معیار موجود تھا۔ صحیح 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 صحیح۔ وقت کے ساتھ چیزیں چینج ہو جاتی ہیں۔ صحیح صحیح صحیح۔ ایک چیز ہے دنیا میں جو مستقل ہے وہ ہے بدلنا۔ ہاں ہاں، اس کو کہتے ہیں there is nothing constant but the change۔ صحیح صحیح صحیح۔ تو وہ چینج ہے اور یہ تو اللہ میں کی طرف سے صحیح صحیح صحیح۔ کہ جو چیز بنی ہے اس کو ختم بھی ہونا ہے اور پھر نئی چیزوں کا آنا ہے۔ صحیح صحیح صحیح۔ اسی کو شاید ایوولوشن کہتے ہیں۔ صحیح صحیح صحیح۔ تو ایوولوشن کا حصہ بن جاتی ہیں کچھ تہذیبیں۔ لیکن ہمیں ان سے سبق لینا چاہیے۔ صحیح صحیح۔ ان کو بھولنا نہیں صحیح چاہیے۔ صحیح صحیح۔ اور جو کہتے ہماری ہیں نا اچھی عادتیں ہیں ان میں بدلاؤ نہ آئے باقی بدلیں چیزیں تو ہاں، کوئی خراب چیزیں ختم ہو جائیں۔ ہاں، ہاں۔ اور دنیا سے ہم اچھی چیزوں کو اڈاپٹ کرتے چلے صحیح، جائیں۔ صحیح، صحیح، صحیح۔ اپنے پاس سے بھی لرن کریں، سیکھیں۔ ہاں، ہاں۔ اور اپنے پریزنٹ میں رہتے ہوئے اپنے فیوچر کے لیے ایک اچھا کام کر جائیں۔ صحیح، صحیح۔ اور تاکہ ہمارے بچے اس کو فالو کریں۔ صحیح، صحیح۔ بہت تیزی سے چینج آ رہا ہے پچھلے 10 سالوں میں تو دنیا جو ہے بہت ریپڈ، بہت فاسٹ چینج کے ساتھ آئی ہے۔ کیونکہ جتنا چینج اس وقت کووڈ کی وجہ سے اسپیشلی آ چکا ہے، آن لائن ایجوکیشن میں سب چلے گئے، آن لائن ٹریٹمنٹ میں چلے گئے سارے۔ اچھا، اچھا، اچھا۔ تو وہ بھی ایجوکیشن تو سنا ہے ہم نے، لیکن آن لائن ٹریٹمنٹ کس طرح آن لائن سے ہو رہی ہے؟ ٹریٹمنٹ بھی ہے جس کو ہم टेली मेडिसिन कहते हैं। ये भी थोड़ा सा बता दें किस तरह से ये ट्रीटमेंट हो रही है। बिल्कुल इस तरफ भी आएंगे। आपका पहला क्वेश्चन हो जाए पहले। जी बिल्कुल। तो मैं थोड़ा तमीद बांध करके मैं एंजॉय कर रही हूँ इसमें और आपके अच्छी बात है, अच्छी गुफ्तगू हो रही है। और देखें, जब इंसान साइंस में होता है ना, तो जितना साइंस में इन्वॉल्व होता है ना, वो उतना ज़्यादा ज़िंदगी से करीब होता है। और ज़िंदगी आर्ट और साइंस का कॉम्बिनेशन है। सही सही। तो हम जो मेडिसिन के फील्ड के लोग हैं वो ज़्यादा ही सेंसिटिव होते हैं इन मामलों में। अच्छा, क्योंकि हम मौत को बहुत करीब से देख रहे होते हैं। सही सही सही। कोविड में जिस तरह से लोग चले गए, और ऐसा लग रहा था जैसे लोगों के शायद पत्थर दिल हो चुके होते हैं। सही सही। कि डेड बॉडी को उठा के रखना। अच्छा। लेकिन ऐसा है नहीं, क्योंकि ये हमारे फ़र्ज़ का हिस्सा होता है। सही। अगर हम वहाँ पे बिल्कुल बैठ गए तो जाएँ तो फिर हम कुछ नहीं कर सकते। सही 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 सही। तो हमें अपने आप को कंपोज रखना, हिम्मत होनी चाहिए, कंपोज रखना पड़ता है, हमारी ट्रेनिंग का पार्ट होता है। सही सही सही। लेकिन दिल उसी तरह से नरम हो चुके होते हैं। सही सही। तो डॉन यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ sciences के बारे में आपने जैसे पूछा, तो डॉन यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ sciences जो है, अगर लोग जानते हो तो उससे पहले डॉ मेडिकल कॉलेज सही सिविल हॉस्पिटल के नाम से मशहूर था। हाँ, किसी ज़माने में माजी करीब में हुआ करता था। माजी करीब कहते हैं कि बीच का एक पीरियड कह लें। सही। 2004 में अच्छा इसको यूनिवर्सिटी का दर्जा दे दिया। सही सही सही। और इसका ऑर्डिनेंस पास हो करके अच्छा हुआ। जी हाँ, बहुत कॉलेज से यूनिवर्सिटी में तब्दील होना अच्छा था। देखिए, एक कैंपस इस वक्त सिविल हॉस्पिटल है के साथ जो डॉ मेडिकल कॉलेज का कैंपस है, वो भी डॉ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेज के अम्ब्रेला में एक कैंपस। सही सही। दूसरा कैंपस है ओझा कैंपस। डॉ मेडिकल कॉलेज जो इस वक्त सिविल हॉस्पिटल के साथ है, मैं सिविल हॉस्पिटल इसलिए बताऊँ शायद ज़्यादातर आम आवाम इस वक्त देख रही होगी तो उनको इसका ज़्यादा पता होता है। हाँ। और लोग भी डॉ मेडिकल कॉलेज का जब पूछते तो पहुँचते हुए सिविल के पास पहुँच के उसको ढूंढते हैं। अच्छा अच्छा सही। कि भाई रुक जाओ, वहाँ पे एक टर्न आएगा, राइट पे टर्न सिग्नल से लेना, उसके बाद वहाँ डॉ मेडिकल कॉलेज पहुँच जाओ। तो डॉ मेडिकल कॉलेज में माशाल्लाह इस वक्त जो है वहाँ जो सेटअप है उसके अंदर डॉ डेंटल कॉलेज भी है। अच्छा। और मेजरली दो चीज़ें हैं, एक रिहेबिलिटेशन सेंटर भी वहाँ पर है, इसके अलावा मेडिकल एजुकेशन के डिपार्टमेंट्स हैं वहाँ पे। जबकि ओझा कैंपस जो कि इस वक्त महकमा मौसमियात से अगर आप जाते हैं, सही सही सही, तो वहाँ पे सिचुएटेड है। इसके अंदर मल्टीपल सेटअप्स हैं। सही सही। इसमें ओझा तो टीबी के लिए मशहूर है। हाँ, इनिशियली जो ओझा कैंपस जो है वो जिस वक्त डॉ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेज exist नहीं करती थी, सही सही, उससे पहले ये टीबी के पेशेंट्स के लिए सैनिटोरियम के तौर पर काम करता था। और उसमें बहुत छोटे छोटे से क्यूबिकल्स बने होते थे जहाँ पे पेशेंट को एक तरफ रख दिया जाता था और उनका ट्रीटमेंट होता था। और उस वक्त बहुत आइसोलेशन में भी रखा था, ट्रीटमेंट पेशेंट का मुश्किल भी हुआ करता था। अब तो पेशेंट का ट्रीटमेंट बहुत ईजी भी हो चुका है। और पहले ये बिल्कुल जानलेवा बीमारी समझी जाती थी, अब ये इसको क्योरेबल है माशाल्लाह, पेशेंट जल्दी क्योर हो जाता है अगर टाइम पे उसको ट्रीटमेंट कर दिया जाए। तो इस कैंपस में जिसको हम ओझा कैंपस का नाम देते हैं, एक्चुअली डॉ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेज ही है। इसके अंदर डॉ इंटरनेशनल मेडिकल कॉलेज है। अच्छा। जिसमें बाहर से स्टूडेंट्स इनरोल होते हैं। आपको पता है बाहर अगर कनाडा का है या अमेरिका का है। ये बड़ी खुशी होती है मुझे। वैसे कहा जाता है कि पाकिस्तान में वो तालीमी मयार इतना नहीं है, लेकिन दूसरे ममालिक के लोग हमारे यहाँ आके सीखते हैं, पढ़ते हैं, ये बहुत अच्छी बात है। जो इस वक्त बच्चे बाहर हैं, जिनके पेरेंट्स बाहर हैं, बाहर प्रैक्टिस कर रहे हैं डॉक्टर हजरात, उनके बच्चे यहाँ पे आके तालीम हासिल कर रहे हैं। उसकी आपको पता है उसकी वजह मुझे किसी पहले भी कोई गेस्ट आया था उसने बताया था, लेकिन आज आप दोबारा बता रही हैं तो कंफर्मेशन हो गई, एक अच्छी बात है। आप ओझा से किसी से मुलाकात करेंगे, किसी भी डॉक्टर को बुलाएंगे, आपको यही अल्फाज मिलेंगे। हाँ, सही। तो वहाँ पे कि बाहर एजुकेशन का जो मामला है थोड़ा ज़्यादा सस्ता नहीं, यानी कि बहुत ज़्यादा महंगा है। और इस वक्त जो है जो मेयार है वो भी इस वक्त डॉक्टर की तालीम का बहुत अच्छा कंसिडर किया जा रहा है। सही सही। बच्चे जब बाहर से यहाँ आके हॉस्टलाइट्स बन जाते हैं, हॉस्टल में उनको स्टे कर 5 साल तक वो स्टे करते हैं और बहुत अच्छे एनवायरनमेंट में उनको रखा जा रहा होता है। किसी वक्त किसी का यहाँ से विजिट हो तो आप देखिएगा इंटरनेशनल स्टैंडर्ड की वो जो कैंपस बना हुआ है वो इंटरनेशनल स्टैंडर्ड्स को मीट करता है। अच्छा। जो क्लास रूम्स हैं वो ऑडियो विजुअल की फैसिलिटी है और इसके अलावा लैब्स हैं, क्लिनिकल वार्ड ग्राउंड्स हैं। डॉ यूनिवर्सिटी का सबसे बड़ा एडवांटेज ये है ओझा कैंपस का कि इनका अपना हॉस्पिटल भी साथ है। अच्छा। जिस वक्त ये सोचा गया था इसको बनाने के लिए तो ज़ाहिर है ये सबसे पहले ये ख्याल आया था कि बच्चे हाउस जॉब या अपने वार्ड राउंड्स कहाँ पे करेंगे? सही बात है। तो उसी वक्त से साइड बाय साइड, बल्कि उससे पहले एक हॉस्पिटल की बुनियाद डाल दी गई थी वहाँ पे और इस वक्त ये 1000 बेड हॉस्पिटल मौजूद है यहाँ पे। इसके अलावा टोटली 1000 बेड्स का? जी हाँ, हॉस्पिटल है और एक्सटेंशन पे जा रहा है। अच्छा। इसके अंदर बर्न सेंटर भी अंडर कंस्ट्रक्शन, बल्कि ऑलमोस्ट कंस्ट्रक्शन हो चुकी है, लेकिन फिलहाल उसको कोविड के लिए सही वैक्सीनेशन सेंटर भी बना दिया गया उसको। जबरदस्त। और उसके बाद इसके अलावा OICD, Ojha Institute of Chest Disease, जो कि कभी ओझा हुआ करता था, वो भी उसको रिनोवेट करा गया। सही। और उसके अंदर फैसिलिटीज़ को एनहांस बढ़ा करके पेशेंट और टीबी के जो हैं उनको स्पेशली ट्रीट अलग से किया जा रहा है। इसके अलावा OT complex world class standard का है। सही। सारी फैसिलिटीज़ मौजूद हैं और side by side infectious disease treatment के लिए अलग सेटअप है, लिवर डिजीजेस के लिए अलग सेटअप है। सही। अच्छी अच्छी लैब्स भी हैं। एंडोक्राइनोलॉजी एंड डायबिटीज, जो बहुत इस वक्त रिस्क फैक्टर्स हमारी पूरी पॉपुलेशन के अंदर, सही। उसके लिए एक अलग से एक उन्होंने यूनिट बनाया हुआ है, जिसको ओझा वो कहते हैं National Institute of Endocrinology and Diabetes। अच्छा, माशाल्लाह। वैसे देखा जा रहा है कि ओझा का या डाउ का एक अपना नाम, जी हाँ, अच्छा बिल्कुल, मयार एक माशाल्लाह अच्छा से, है, बिल्कुल। क्योंकि लैब्स भी इतनी अच्छी हैं जी हाँ, कि मैं इसी लोग तरफ आ आते रही हैं। थी कि जो लैब की जो इस वक्त क्वालिटी है ना, एक होती है क्वालिटी, एक होती है क्वांटिटी। तो क्वालिटी, क्वांटिटी पे क्वालिटी को कॉम्प्रोमाइज़ नहीं किया गया, क्योंकि देखिए, इस वक्त पेशेंट के लिए जितने भी हॉस्पिटल खुल जाएं वो कम है। क्वांटिटी को भी पूरा कर रहे हैं और क्वालिटी को भी कॉम्प्रोमाइज़ नहीं कर रहे हैं। इस वक्त सारे अच्छे हॉस्पिटल से यही- कभी कभार होता है कि क्वांटिटी बढ़ जाती है तो तो quality quality को नहीं compromise हो देखते, जाती नहीं। जान छुड़ाने की बात होती है। नहीं, क्योंकि यहाँ मैं का रीज़न भी है। उसकी रीज़न ये है कि यहाँ पे जो लैब की टेस्टिंग सिस्टम है ना, वो है टोटल ऑटोमेशन लैब। सही सही। टोटल ऑटोमेशन लैब, ये एबर्ट फार्मास्यूटिकल इंडस्ट्री ने एक सेटअप लगा के दिया है जिसमें कोई मैनुअल वर्क नहीं है। पेशेंट के सैंपल्स साइमल्टेनियसली 100 100 100 सैंपल्स एक साथ रन होते हैं। इससे टाइम भी सेव होता है और ह्यूमन एरर के चांसेस कम से कम है। सही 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 सिर्फ जो ब्लड ड्रॉ करना है, बस वहाँ तक है ह्यूमन इन्वॉल्वमेंट। उसके बाद सारी टेस्टिंग ऑटोमेटिक होती है। ठीक है। इसके अलावा पीसीआर की सहूलियात मौजूद हैं। सही सही वो सहूलियात हैं जो इस वक्त सबसे कम कॉस्ट के ऊपर डाउ में दी जा रही हैं। इस तरह से लैब का बहुत अच्छा सेटअप, लैब के सेटअप को एनहांस भी किया जा रहा है। अब ओपीडी की रनिंग बहुत ज़्यादा है। ये देखते हुए कि अब जिस तरह से पॉपुलेशन बढ़ती जा रही है, बीमारियों में इजाफा होता जा रहा है, ओपीडी को एक्सटेंड किया जा रहा है यहाँ। सही। आर्थोपेडिक का भी है कुछ? ऑर्थोपेडिक का भी, यानी कि हॉस्पिटल के अंदर, यानी जो टर्शरी केयर हॉस्पिटल जिसे कहते हैं ना, पीडियाट्रिक, गायनिकोलॉजी, सर्जरी, सारी सहूलियत मौजूद है इस वक्त। सही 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 और बेड ज़्यादातर फुल मिल रहे होते हैं। सही सही अल्लाह करे फुल ना रहे। बस ये दुआएं फुल ना रहे, लेकिन ये कि नीड है। नीड है। क्या करें, हादसात भी हैं रोडों के ऊपर, आप देखें, इस तरह से ट्रैफिक का सिलसिला है। सही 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 पिछली दफा मैं आई थी तो पता चला कि यहाँ पे भी कोई एक्सीडेंट हो गया था, बिल्कुल तो हुआ मुझे था। वापस जाना पड़ा। मेरा ही हुआ था इसी वजह से। अच्छा, आपका तो हुआ था। अल्लाह खैर, तो बचत हो गई आपकी, बचत हो गई। माशाल्लाह से। बचत हो गई, सही। तो अल्लाह का शुक्र अब है। ये है कि ज़ाहिर है जो नीड है उसको तो कम पूरा कंप्लीट करना ही है ना, तो इसलिए है जितने हॉस्पिटल खुलने हैं, अच्छी बात है। चलें, ये बताएं मुझे कि कोविड में डाउ का क्या किरदार रहा जी और हाँ, अब कोविड के वैक्सीन वगैरह भी आ गई है, तो जी हाँ, डाउ में बिल्कुल, भी वो मिल सकती है, लगवा सकते हैं। अगर हम वैक्सीन से पहले का एरा देखें, यानी कि जो 2020 के अंदर फरवरी में ये चीज़ें एक्सट्रीम पे चली गई थी, वहाँ पे हमने जो डाउ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेज ने सबसे पहले टेस्टिंग की सहूलियत फ्री ऑफ कॉस्ट। सही, इस पे बात करते हैं तफ़सीलन, एक छोटा सा वक़्फ़ा ले लेते हैं पहले। नंढड़ी साहीअ जो वक़्तु थियो आहे नाज़रीन, तव्हां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम आहे तव्हांजो सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। जी, सलाम सिंध में एक बार वरी तव्हांखे भलीकार चऊं था। डाउ मेडिकल यूनिवर्सिटी जे हवाले सां त पाण कचहरी कईसीं, उते कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि, इन हवाले सां थोरी ॼाण बि तव्हांखे पहुचाईसीं। पर हिन वक़्तु जेका शख्सियत असांजे प्रोग्राम जो हिसो थी आहे, उहा मौज़ शख्सियत, उनखे पाण भलीकार चऊं था। ۽ ان کان پهريان جو اسان جو دماغ خراب ٿي وڃي سو دماغ جو ڊاڪٽر آهي پاڻ ۽ ٽريٽمينٽ به ڏاڍي سٺي ڪندو آهي دماغ جي. دماغ جا مسئلا به الاهي ٿي ويا آهن. الاهين ماڻهن جي دماغ ۾ ائين کڻي چئون بهه به ڀريل هوندو آهي ان کي ڪيئن ڪڍجي ڇا ڪجي آخر ۽ ٻيا جيڪي جينين مسئلا آهن دماغ جا مذاق پنهنجي جاء تي جينين جيڪي مسئلا دماغ جا آهن انهن تي پاڻ اڄ ڳالهائينداسين سو ڀليڪار چئون ٿا خاص طور تي دماغ جي معاملن کي ڏسندو آهي ۽ نيرو سرجري ان جو پروفيشن آهي ڊاڪٽر اورنگزيب صاحب اسان سان گڏ آهن ان کي پاڻ ڀليڪار چئون ٿا. اسلام عليڪم ڊاڪٽر صاحب ڪيئن آهيو ٺيڪ آهيو وڏي مهرباني لک ٿورا توهان اسان جي پروگرام ۾ آيو. ڊاڪٽر سنبل شميم اسان سان گڏ آهي پهريائين پر هڪڙو سٺو فنڪار به اسان وٽ موجود آهي دل چئي ٿي توهان کي پهريان هڪڙو ڪلام ٻڌايون پوء وري ڪچهري ڪيون ٿا ڇا خيال آهي توهان جو؟ سو فيروز ڪمار صاحب اسان سان گڏ آهي هڪڙو سٺو ڪلام ناظرين توهان جي لاء ان کان پوء وري ڪچهري اسان ڪيون ٿا. فيروز ڀائي ڪيا سنا رهي هين سب سي پهلي؟ مين آپ ڪو ايڪ سانگ سنا رها هون پاڪستاني. واه واه. يه ادا يه ناز يه انداز آپ ڪا يه ادا يه ناز يه انداز آپ ڪا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا يه ادا يه ناز يه انداز آپ ڪا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا. آپ ڪي پيار ڪا ڪڇ ڀروسا نهين مار ڊالي نا هم ڪو ادا يي ڪهين يي هسي واديان يي سما پيار ڪا هم ڪو يون هوا ڪي هوا ڪي نهين هو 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 هم ني تو ڇپايا افسانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا. جگمگاني لگا ميري دل پي جهان هم سي ڀي اڪ نظر هو گئي مهربان يه ستم ڪيون همين پيار ڪرني لگي ساٿ هي ڪي تمهين پيار ڪرني لگي. What? پيار؟ نا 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 ڪيون ڀلا تو ميرا ديوانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا يه ادا يه ناز يه انداز آپ ڪا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا. هيلو هني جي ان نظارون ڪي يه سانس کلني لگي آپ ڪي بات ڪڇ پيار ڪي سلسلي ڪيون ڪٽي گي ڀلا اس طرح زندگي بني گي ڀلا يه هو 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 بولا بالا دل ٿا نشانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا يه ادا يه ناز يه انداز آپ ڪا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا ڌيري ڌيري پيار ڪا بهانا بن گيا. واه واه فيروز بھائي واه واه مزا آ گيا اور جس طرح ڪي ڊائلاگ ٿي نا گاني ۾ تو اس ڪا اپنا ھي لطف آيا بھت شڪريه آپ ھماري پروگرام ۾ اس طرح ڪي گاني لي ڪي آئي. سو ڊاڪٽر صاحب توهان کي به يقينن ڳالهه وڻي هوندي، دماغ کي ٿورو رليڪس ڪيوسين پهريان ان کان پوء دماغ تي تمام ضروري آهي اهو. ڪهڙا مرض دماغ جا ڀلا اڄڪلهه ادا ڇو گهڻا آهن؟ ته اسان نيورو سان رليٽيڊ آهيون ۽ هاڻي هڪڙو ڏينهن به اسان جو گذريو هو ٽراما تي، برين ٽراما، صحيح صحيح. دماغ جون چوٽون جيڪي اڪثر ماڻهن کي لڳن ٿيون ته اسان وٽ موسٽ ڪامن اسان وٽ اچن ٿا. صحيح صحيح صحيح. ۽ انهي کان علاوه جيڪو اڄ جو ٽاپڪ جيڪو اسان ڪيو هو اهو برين ٽيومرز تي دماغ جي رسولين جي باري ۾ اويئرنيس. صحيح صحيح. ته پوء جن تي به توهان صحيح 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 ڀلا اهي دماغ جون چوٽون جيڪي آهن سي اهي چون ٿا ته ڏاڍيون خطرناڪ ٿينديون آهن جيڪڏهن ماڻهو ٽائيم تي ڪٿي پهچي نٿو يا ڪٿي معنيٰ ان جي ٽريٽمينٽ نٿي ٿئي. بلڪل هڪڙي اويئرنيس جي ضرورت آهي. انهي ۾ ٻه ٽي پوائنٽس آهن جيڪي اسان نوٽيفائي ڪرائينداسين. هڪڙو ته انهي جا جيڪي ڪازز آهن. صحيح. روڊ ٽريفڪ ايڪسيڊنٽ ته موسٽ ڪامن آهي جنهن ۾ اسان جا خاص طور تي جيڪي اسان جا ڀائر آهن جيڪي بائيڪ هلائن ٿا هيلميٽ هيلميٽ نٿا پائن ۽ يا رف ڊرائيونگ ڪن ٿا يا ڪڏهن ڪڏهن ان ۾ ٻئي پاسي واري جي به غلطي هوندي آهي ته ان ۾ جڏهن انهن کي چوٽ لڳي ٿي ۽ هو هاسپيٽل اچن ٿا ته سڀن کان پهرين ته هو ان پروٽوڪول کي چڱي طرح فالو ڪن ڇو ته ڪڏهن ڪڏهن انهن جا لواحقين ايترو هراسمينٽ ڪريئيٽ ٿا ڪن ماحول ۾ صحيح صحيح جو ڊاڪٽرس پاڻ پريشان ٿي ٿا وڃن الائي ڇا ٿيو الائي ڇا ٿيو يا فورن ڪيو هي ڪيو ته ان لاء ڪافي ۽ ڪڏهن ڪڏهن ان لاء ڊيفنيٽلي هڪڙي سرجري جي ضرورت هوندي آهي ڪڏهن ڪنزرويٽو ڪڏهن سرجيڪل مينيجمينٽ جي طرف اسان ويندا آهيون اهو مريض جي ڪنڊيشن کي ڏسي ويريفائي ڪبو آهي ته هن کي ڪهڙي پاسي کڻي وڃي ۽ ضروري ڪونهي ته هميشه سرجري سان فائدو ئي ٿئي اڪثر پيشنٽ I سي يو ۾ هوندا آهن لواحقين اهو سمجهندا آهن ته يار ان ۾ شايد ڊاڪٽر جي غلطي آهي يا اسپتال صحيح نه پئي ڪري بٽ اهو هوندو آهي ڌڪ جي سيويرٽي تي ته ڌڪ ڪيتري ڪني طريقي سان لڳو آهي ڪڏهن ڪڏهن نه اهو ناهي ته صرف دماغ ۾ ئي چوٽ لڳي ان سان گڏ اسوسيئيٽيڊ انجريز به هونديون آهن سروائيڪل جون ٿين ٿيون چيسٽ جون ٿين ٿيون پيٽ ۾ لڳي ٿي لانگ بون فريڪچرز ٿين ٿا ته ملٽيپل ٽراما ان ۾ انوالو هوندو آهي. صحيح صحيح صحيح. ته لواحقين کي به ٿورو ان ۾ هو ڪرڻ کپي. صحيح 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 ٿا چئو پر اهو سڀ کان پهريان ته پاڻ کي احتياط ڪرڻ گهرجي احتياط ڪرڻ کپي بلڪل هڪڙو ننڍڙو معمولي جيڪو آهي سو پنهنجو جيڪڏهن ايڪسيڊنٽ جيڪو آهي اهو جان ليوا ڳالهه ڪيون ته هيلميٽ هڪڙو معمولي هڪڙو پنهنجو سسٽم آهي ان کي پاڻ بائيڪ تي نٿا رکون ته پوء مسئلو ٿئي ٿو وڌيڪ تمام الاهي ماڻهو ڏسون ٿا آئون ناظرين کي به گذارش ڪيون ٿا جيڪي هيلميٽ هوندي به بائيڪ جي اڳيون ٽينڪي تي رکي گهمائيندا پر پائيندا ڪونه. الله سائين الله سائين خير ڪري جيڪڏهن توهان رکو به ٿا ڪو جيڪڏهن ٽريفڪ وارو ڪو ملي ٿو ته پوء تڪڙ ۾ پائين ٿا نه ته وري لاهي رکن ٿا. وچ ۾ ته پيٽرول ڀرائڻ لاء به هيلميٽ پائڻو پوندو آهي. سو اهو وڏو مسئلو آهي پاڻ اڃا دماغ جي مسئلن تي ڳالهايون ٿا هڪ مسئلو رهيل آهي اسان جو ان کي پاڻ ڊسڪس ڪيون سنبل صاحبه آپ بتا رهي ٿي ڪي ڪووڊ ۾ خاص طور پر جو ٽيسٽنگ کا مرحله ٿا اس پي ٿوڙي سي بات هو جائي وہ رهه گئي ٿي هماري. تو اس کو کنٽينيو کرتے ہیں بات کو. تو جو اس وقت ڈان یونیورسٹی ہاسپٹل نے جس طرح سے انیشیٹو لیا اور گورنمنٹ کی ہیلپ سے کووڈ کی ٹیسٹنگ جو ہے فری آف کاسٹ پی سی آر فیسلٹیز دی گئی نہ صرف پیشنٹس کے لیے بلکہ جو ہیلتھ کیئر ورکرز اس وقت ڈان یونیورسٹی آف ہیلتھ سائنس میں کام کر رہے ہیں فیکلٹی کے لیے اسٹوڈنٹس کے لیے اسپیشلی۔ آپ کو پتہ ہے یونیورسٹی ہے تو اٹیچ ہاسپٹل کے ساتھ ساتھ ہمارا جو میجر پورشن ہے وہ اسٹوڈنٹس کا ہے اور فیکلٹی کا ہے۔ تو اسٹوڈنٹس کے لیے اس وقت جو ہے جس طرح سے فیسلٹیٹ کیا گیا اسٹوڈنٹس کو، آل دو کہ آن لائن ایجوکیشن بھی دی گئی، لیکن اس وقت وہ فزیکلی انہوں نے جوائن کیا تو ان کی جوائننگ سے پہلے ہر اسٹوڈنٹ کو ٹیسٹ کی فیسلٹی دی۔ اور ڈان ہاسپٹل کے اندر کچھ ایریاز کو وقف کر دیا گیا کہ یہ کووڈ کے ٹیسٹنگ کے لیے، اور اس میں میکسیمم آکسیجن کی فیسلٹیز اور ڈرگس کی فیسلٹیز جو اس وقت اینٹی وائرل ڈرگ تھیراپی، وہ پھر یہ دیکھا گیا کہ نہیں لوڈ بہت زیادہ ہو گیا ہے اس وقت ڈان یونیورسٹی ہاسپٹل پہ، تو انہوں نے اپنا ایک اور سینٹر ڈیولپ کیا نیپا سے قریب کراچی یونیورسٹی کے سامنے ڈان انٹرنیشنل ڈینٹل کالج کے اندر انہوں نے پھر الگ سے ایک سیٹ اپ بنایا ویکسینیشن کا، اور سائڈ بائی سائڈ نیپا کے اوپر ایک ہاسپٹل کے انہوں نے انفیکشن کو کنٹرول کرنے کے لیے ٹریٹمنٹ کے لیے وہاں پہ پیشنٹس کو بیڈ فراہم کیا۔ اس طرح سے اپنی فیسلٹی کو ایکسٹینڈ بھی کیا، انہانس بھی کیا۔ پھر جس وقت ویکسین پاکستان میں ڈریپ نے منظور کر کے الاؤ کیا تو ویکسینیشن کے لیے بھی گورنمنٹ سندھ کی ہیلپ سے اس وقت چائنا کی سائنو فارم جو ہے وہ فری آف کاسٹ اس کی تمام ہیلتھ کیئر ورکرز کو فرسٹ آف آل فرسٹ اسٹیپ میں کیا گیا، جس میں ہم سب شامل تھے، اور ہم نے جو ہے اس کی 2 شارٹس کمپلیٹ کروانے تھے، وہ کمپلیٹ کروائے، اور کیونکہ یہ اگر سیف رہیں گے تو پیشنٹس کو سیف رکھ سکیں گے۔ پھر اسٹوڈنٹس کے لیے اور ہاؤس آفیسرس کے لیے، ایس ایم اوز، آر ایم او، سب کے لیے یہ فیسلٹیز دی گئی، اور اس وقت ڈی I D C میں 24 آورس ویکسینیشن ہو رہی ہے، جو کہ اس وقت کراچی یونیورسٹی کے سامنے۔ ये इनका इंटरनेशनल डेंटल कॉलेज के नाम से अवेलेबल है, वहाँ पे वैक्सीनेशन सेंटर कायम कर दिया गया है। और डॉ के अंदर जो ओझा कैंपस है वहाँ पे जो वैक्सीनेशन सेंटर बनाया गया वो सुबह 8 बजे से लेकर के शाम के 5 बजे तक वर्क करता है। सही सही सही। असां औरंगज़ेब साहब हिकिड़ो जुमिलो असां ॿुधंदा आहियूं ख़ासि तौर ते पाण ॿहिराड़ीअ जा माण्हू शहर में बि रहूं था, हिकिड़ो जुमिलो आम ॿुधो वेंदो आहे उहो इहो हूंदो आहे दादा अलाह जे अलाह साईं चाहियो बसि उनजी मर्ज़ी हुई उनजी रज़ा हुई हमराह ॾाॾाणो करे वियो, पर सबबु छा हुयो? चई दिमाग़ जी रॻ फाटी पई हिन जी, दिमाग़ जी रॻ फाटण सां हमराह डेथ थो थी वञे, ऐं इन जो सबबु छा आहे, काज़ कहिड़ा आहिनि? इहो तमामु सुठो तव्हां इम्पोर्टेंट सवाल कयो आहे। सही। इन में ॾिसो सभिनि खां पहिरीं इहो जेको मसइलो थींदो आहे इहो उन्हनि सां थींदो आहे जेके हाइपर टेंशन जा मरीज़ हूंदा आहिनि। अच्छा। ब्लड प्रेशर जूं दवाऊं खाईंदा आहिनि। अच्छा। हाणे इन में जेको ब्लड प्रेशर जी दवा वठे थो हुन स्टार्ट करे चुको आहे, उन जो कमु आहे त उनखे रेगुलरली वठे। हाणे हिते बि सेल्फ मेडिकेशन अची थी वञे, हू छा था कनि ॾिसनि था यार असांजो बीपी सही पियो वञे, असांखे को प्रॉब्लम न आहे, हू छा था कनि उनखे दवा खे रोके था छॾीनि। अच्छा। जॾहिं हू दवा ॿ टे ॾींहं रुके थी या प्रॉपर नथा वठनि, सडन बीपी शूट थो थिए ऐं उन में हिकिड़ो ख़तरो रहंदो आहे त उनजी दिमाग़ जी रॻ फाटी पए। अच्छा, ओहो। ऐं अगरि उहा फाटे थी, अगेन सिवियरिटी ते डिपेंड थो करे, थोरो ब्लीड थियो आहे दिमाग़ में, घणो ब्लीड थियो आहे जेके त उन हिसाब सां उनजी सिवियरिटी खे जज कयो त थोरो आहे त ठीकु आहे, कुझु टाइम लाइ वीकनेस रहे थी, कमज़ोरी रहे थी, फिजियोथेरेपी हले थी, पेशेंट इंप्रूव करे थो। सही सही सही। पर जेकॾहिं तमामु घणो ब्लीड आहे, इलाही अहिड़ा पेशेंट असां वटि ईंदा आहिनि, पोइ उहे वेंटिलेटर ते वञनि था या उन्हनि खे वेजिटेटिव स्टेट थी थो वञे या हथ पेर जी वीकनेस थी थी वञे, इन स्टेट में हलिया था वञनि। अच्छा। त अगरि उहो मेडिकेशन सां रिलेटेड आहे, ब्लड प्रेशर सां मोस्ट कॉमन प्रेजेंटेशन इहा ई हूंदी आहे। सही सही। माना ब्लड प्रेशर जा मरीज़ पंहिंजी ट्रीटमेंट जो ख़्यालु रखनि। एहतियात रखणु खपे। सही। ऐं उनखे कॾहिं बि ट्रीटमेंट या मेडिकेशन पंहिंजी स्टॉप सेल्फ हुनखे न करणु खपे त मां हाणे सही आहियां। सही। या मां नथो वठां दवा। पर के माण्हू चवंदा आहिनि न त दवा खां छुटकारो मिले, पर ब्लड प्रेशर मरीज़ माना ताहयात दवा न सर, ईअं न आहे। ब्लड प्रेशर वारे पेशेंट खे दवा वठणी पवंदी। अच्छा, ताहयात वठणी पवंदी, जस्ट लाइक जीअं हिकिड़ो शुगर जो मरीज़ थो वठे ऐं इन मां हुनखे रिलीव न आहे। अगरि दवा असर नथी करे त हुनखे दवा चेंज करणी पवंदी। अच्छा, पर इहो न आहे त ज़िंदगी गुज़ारणो। हा, इहो हुनखे पंहिंजी लाइफ स्टाइल मॉडिफाई करिणो पवंदो। कॾहिं कॾहिं वरी मिट माइट चवंदा आहिनि बाबा हाणे तव्हां सेट थी विया आहियो, हाणे ओके आहे, दवाउनि जो ख़र्चु बची पवंदो, हमरा सही थो लॻे। हू पोइ हमरा पोइ हमरा अचानक थी वेंदो आहे। अलाह ख़ैर करे। ईअं न थियणु खपे। सही। उनखे बिल्कुलु पंहिंजी मेडिकेशन टाइम ते वठणु खपनि। अच्छा, माना मेन काज़ इहो हूंदो आहे। मेन इहो ईंदो आहे की आम वरी सोचियो वेंदो आहे त के परेशानियूं आहिनि, के न न न सर, इहे न आहे। मोस्ट कॉमन ब्लड प्रेशर आहे। अच्छा। स्ट्रोक आहे, हेमोरेजिक ऐं इस्कीमिक स्ट्रोक। त हेमोरेजिक स्ट्रोक जी तव्हां ॻाल्हि पिया कयो। अच्छा। त उनजो मोस्ट कॉमन कॉज़ इहो ई आहे। सही सही। अदी हिकिड़ी ॻाल्हि कई कोविड जे हवाले सां, त कोविड जे हवाले सां असां वटि काफ़ी न्यूरो जा पेशेंट बि ईंदा आहिनि ऐं उन में अॼुकल्ह हिकिड़ो टर्म आहे ब्रेन फॉग, इन ते मां प्रोग्राम बि कयो सही। ॿिए हुन ते। त ब्रेन फॉग में इहो थो थिए जो काफ़ी अहिड़ा पेशेंट्स में साइकेट्रिक सिम्टम्स ऐं न्यूरोजेनिक सिम्टम्स था अचनि, जंहिंमें उन्हनि खे हथनि पेरनि जी वीकनेस महसूसु थी थिए, लंबर डिस्क या डॉर्सल डिस्क थी थी वञे, भुलिजणु शुरू था थी वञनि शयूं। सही। ख़ासि तौर ते उहे जेके सिवियर अटैक खां पोइ वापसि था अचनि। सही। या वेंटिलेटर जी लेवल ताईं वञी पोइ मोटनि था। पर इहे त जेन्युइन काज़ आहिनि, पर हूअं बि कोविड सभिनी खे ज़हनी बीमार करे छॾियो उहो त साइकेट्रिक इशूज़ थियनि था। सभु पंहिंजे तरीक़े सां दिमाग़ सेट न आहे कंहिंजो। त उहे काफ़ी अहिड़ा कॉन्टेक्ट कंदा आहिनि ब्रेन फॉगिंग जे हवाले सां। त असां हाणे शयूं विसारियूं था, असां कोविड खां पोइ महसूसु था कयूं त असां हथनि पेरनि में ताक़त घटि थी वई आहे। पोइ उन हवाले सां मेडिकेशन बि ॾिनी थी वञे ऐं पोइ फिजियो वग़ैरह एडवाइस कई थी वञे। सही। त पंहिंजी ज़िंदगी जो सॼो वहिंवार ई दिमाग़ सां आहे। पाण जाॾे बि वञूं कयूं पंहिंजो दिमाग़ ई इस्तेमालु थिए थो। मूंखे इहो ॿुधायो डॉक्टर साहिबु त दिमाग़ जे कहिड़े हिसे ते धक लॻण सां वधीक ख़तरो आहे? इहो त ॾिसो पूरो दिमाग़ ई जिथे बि धक लॻे उहो ख़तरे खां ख़ाली न आहे। अच्छा। अलाह साईं एतिरी मोटी हॾी ॾिनी आहे हुनखे संभालण जे लाइ। सही। त घणे भाङे माना पासो अहिड़ो हूंदो आहे वञे, पर जेके अगरि सफ़ा ईअं तव्हां पुछो त जेके दिमाग़ जा डीप हिसा आहिनि, जेके सफ़ा अंदरूनी हिसा आहिनि, उन्हनि ते अप्रोच करणु बि ॾुखी हूंदी आहे ऐं उन्हनि जे धक खे ब्लीड थियो आहे उनजे करे या उनजे ट्यूमर थियो आहे त उनखे ट्रीट करणु न सिर्फ़ु पाकिस्तान पर दुनिया भर में मुश्किल अमल आहे। अच्छा। डेप्थ जेतिरो डीप पींदासीं दिमाग़ में ओतिरो मुश्किल थींदो। सही। मरीज़ ब्रेन ट्यूमर जा बि वधंदा था वञनि। जी हा, हाणे इहो घणो माना आम वधी वियो आहे, ॿुधण में अचे थो त यार ब्रेन ट्यूमर अथसि या कुझु। बिल्कुलु। उन जा छा काज़ आहिनि? उन में ॾिसो सभिनि खां पहिरीं त असांजे हिकिड़ो जेके टे चारि मेन कॉज़ हूंदा आहिनि, हिकिड़ो त आहे जेनेटिक्स। अच्छा। जीन्स में हूंदो आहे। 5 ٽو 10% ان ۾ ٿو وڃي. وري ريڊيئيشنس، شعاعون وغيره، ڪيميڪلس ۽ اڄڪلهه جي حوالي سان پڇو ته پيسٽيسائيڊس جيڪي اسان جي ٻني وغيره ۾ استعمال ٿا ٿين، اهي معنيٰ جيڪي ڪيميڪلس ڀاڻ ٿا وڃن، اهي تمام ڪامن وجوهات اڄڪلهه ٿينديون ٿيون وڃن ڪينسرس جون. فاسٽ فوڊ ٻاهر جي ملڪ ۾ جيئن انهن لکيو آهي پنهنجي ان ۾، اهي موسٽ ڪامن ريزنس آهن. صحيح صحيح صحيح. ڀلا دماغ کي تازو توانو رکڻ لاء ڇا ڪهڙيون شيون ٽپس ته ڪجهه ٻڌايو. اسان الاهي ڏينهن کان پوء ڪو دماغ وارو ڊاڪٽر آيو آهي، نه ته اسان دماغ کان خالي ويٺا آهيون. واهه. हमारे दोस्त बहुत कंसर्न है इस बारे में कि उनका दिमाग बिल्कुल एक्टिव रहे. आज कुछ ज़्यादा कंसर्न है सर. ان ۾ اهو آهي جو ايڪسرسائز، واڪ. صحيح صحيح صحيح. ۽ تمام بهترين شيء آهي واڪ. ۽ واڪ سان معنيٰ پورو جسم ئي دماغ سان گڏ پورو ايڪٽو ٿو رهي. جيڪي سوئمنگ ٿا ڪن يا جيڪي ارلي مارننگ واڪ ٿا ڪن يا ايوننگ ۾، انهن جي جيڪا هيلٿ آهي، تمام هارمونس به جسم اهڙا رليز ڪندو آهي ان ايڪسرسائز سان، جيڪي اهو قدرتي عمل آهي. الله سائين اهڙو جسم کي رکيو آهي جو تمام گهڻو انسان فٽ ٿو رهي، ايڪٽو ٿو رهي، فريش ٿو رهي. صحيح صحيح صحيح. ته واڪ ڪرڻ سان واڪ ڪجي، نماز پڙهجي، ان سان گڏ نماز ته دماغ کي فرحت ڏي ٿي. تازگي भी तो ज़रूरी है، रूह की ताजगी तो नमाज से है. सही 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 सही. आप किस चीज़ की स्पेशलिस्ट हैं، ये भी बता दें. डाउ का तो पूरा सिनेरियो हो गया. मेरा ताल्लुक जो है، मैं पीएचडी इन फार्माकोलॉजी हूँ. फार्माकोलॉजी का मतलब है मेडिसिन्स को कि एक्शन को، मैकेनिज्म ऑफ एक्शन को और देखना और उनके एडवर्स रिएक्शंस को. सही सही. मैं बेसिकली، मेरी अपनी एजुकेशन यूनिवर्सिटी ऑफ कराची से है. मैंने बी फार्मेसी، फिर then MPhil، then PhD किया. सही सही. और 11 इयर्स मैंने हमदर्द यूनिवर्सिटी में जो है सर्व किया वहाँ as faculty, as associate professor. मैंने वहाँ से छोड़ा और फिर मैंने डाउ यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंसेज में as professor, associate professor join किया था. सही सही. Then professor، then principal and then dean. माशाल्लाह. और इस वक्त मैं डाउ कॉलेज ऑफ फार्मेसी में प्रिंसिपल और एक्स सही सही सही. और जो है बेसिकली हमारा फार्म डी का प्रोग्राम है، डॉक्टर ऑफ फार्मेसी है. सही सही. और इसमें हमारे पास मॉर्निंग एंड इवनिंग प्रोग्राम्स हैं. मॉर्निंग में 100 ईच ईयर، 5 years का प्रोग्राम है، 100 स्टूडेंट्स और इवनिंग में 50 स्टूडेंट्स ईच ईयर होते हैं. तो अराउंड 700 स्टूडेंट्स वक्त हमारे पूरे कॉलेज में अवेलेबल होते हैं. और साइड बाय साइड हमारे यहाँ रिसर्च का प्रोग्राम भी है، यानी M Phil and PhD program in pharmacology، in pharmaceutics، जो हमारी ब्रांचेज हैं، जो मैं थोड़ा सा एक्सप्लेन कर दूँगी what is the difference between، क्या डिफरेंस है इन सबके दरमियान. फार्माकोलॉजी में MPhil and PhD program run हो रहा है. फार्मास्यूटिक्स में एमफिल प्रोग्राम है. माशाल्लाह. फार्मास्यूटिकल केमिस्ट्री، उसमें है एमफिल का प्रोग्राम. सही सही. फार्माकोग्नोसी में है और फार्मेसी प्रैक्टिस में है، जो कि न्यू ब्रांच है फार्मेसी प्रैक्टिस की. सही सही. तो इनमें होलसम ये फार्मेसी، फार्मास्यूटिकल साइंसेस के अम्ब्रेला में एग्जिस्ट करते हैं और इसमें ये पांच इसकी सब ब्रांचेस हैं. फार्माकोलॉजी जो है बेसिकली، जिसमें मैंने पीएचडी किया हुआ है، वो दवाओं के उनके मैकेनिज्म، यानी कि उनके कैसे वो अमल करती हैं बॉडी में، किस तरह से जाती हैं और बॉडी उनको कैसे रिएक्ट करती है. ठीक है ना؟ एक एक्सटर्नल मटेरियल बॉडी में गया، वो दवा है، लेकिन फिर भी बॉडी तो रिएक्ट करेगी उसके लिए. वो ज़रूरी भी है देना पेशेंट को. सही सही. लेकिन पेशेंट की काउंसलिंग और उसके एडवर्स इफेक्ट से थोड़ी सी उसकी आगाही भी ज़रूरी है، जो एक फार्मासिस्ट का बेसिकली वर्क होता है. और वो यानी फार्मासिस्ट की आप इन्वॉल्वमेंट इस तरह से समझें कि फ्रॉम वेरी बिगनिंग، एक मॉलिक्यूल، ड्रग मॉलिक्यूल، सही सही. उसको इन्वेंट करने से लेकर، उसकी केमिस्ट्री जानने से लेकर के، उसकी फॉर्मुलेशन डेवलप، आप कहते हैं डोजेज फॉर्म के अंदर टैबलेट्स भी हैं، कैप्सूल्स भी हैं. तफसीली छोटा सा वक्फा ले लेते हैं. बहुत लंबी इसकी मल्टीपल इसकी वो एस्पेक्ट्स हैं. तो आप प्रोग्राम के लम्हात रहते हैं. जी हाँ، बहुत सारी चीजें. इंशाल्लाह इसी पे कंटिन्यू करेंगे. नंढड़ी साही जो वक़्तु आहे. नाज़रीन، तव्हां असां सां गॾु रहिजो، ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध. खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम، मुंहिंजी सिंध खे सलाम، सलाम सिंध. खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम، मुंहिंजी सिंध खे सलाम، सलाम सिंध. जी، सलाम सिंध में एक भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था، ख़ुशि आमदीद. तव्हां असांजे प्रोग्राम जो हिसो आहियो. तव्हांजी वॾी महिरबानी जेकॾहिं तव्हां टेलीफोन कंदो، असांजे प्रोग्राम में शामिल थींदो، को सवाल पुछंदो मोज़िज़ डॉक्टरनि खां، तॾहिं बि तव्हांजा लख थोरा थींदा. असां चाहींदा आहियूं त तव्हां असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थियो. कॾहिं कॾहिं असांजूं भेनरूं، अदियूं शिकायत कंदियूं आहिनि त प्रोग्राम में शामिल असांखे छो नथा कयो. सो मां डायरेक्टर साहिब खे गुज़ारिश कई आहे त जेको असांजो पोयों कलाकु आहे प्रोग्राम जो، 11 खां 12 वारो हिसो، हुन में ज़रूरु हिकु अधु टेलीफोन ज़रूरु असांजे प्रोग्राम में शामिल थिए त जीअं असां सां जेकी असांजा ॾिसंदड़ आहिनि، उहे बि हिन प्रोग्राम में ॻंढिजी सघनि. मोज़िज़ डॉक्टर अॼु असां सां गॾु आहिनि. सुंबुल शमीम साहिबा सां कचहरी पए कईसीं ऐं डॉक्टर औरंगज़ेब साहिब असां सां गॾु आहे. सुंबुल शमीम साहिबा जी जेका गुफ्तगू हुई، उनखे कंटिन्यू कयूं था، पोइ वरी डॉक्टर साहब सां ॻाल्हायूं था दिमाग़ जे मामले ते. ये फार्मासिस्ट की बात हो रही थी، तो वो थोड़ी सी कंटिन्यू हो जाए तो उसके बाद में डॉक्टर साहब. से कुछ पूछूंगा। जी, तो मैं अपने यहाँ की जो ब्रांचेस हैं और रिसर्च की एक्टिविटीज़ वो आपको बता रही थी। तो because ये जो करिकुलम है हमारा फार्म का वो मल्टी डिसिप्लिनरी है, उसके अंदर 200 क्रेडिट आवर्स के 5 इयर्स के प्रोग्राम के अंदर कोर्सेज होते हैं, जिसमें 60% थ्योरी है और 40% स्किल लैब्स हैं। सही सही सही। Because सारा काम हैंड्स ऑन है स्टूडेंट्स के लिए, और वो फार्मास्यूटिकल केमिस्ट्री जैसे अगर ड्रग मॉलिक्यूल एस्पिरिन समझ लें आप, बहुत छोटा सा मॉलिक्यूल है। सही सही। एस्पिरिन जो है वो कितनी सेफ और कितनी डेंजरस भी। अच्छा। ये फार्मासिस्ट का काम है कि वो बताए पेशेंट को कि आप जो एक पान की दुकान से भी शायद एस्पिरिन ले लेते हो, लेकिन अगर विदाउट प्रिस्क्रिप्शन ली जा रही है तो किस डोज में डेंजरस हो जाएगी। अच्छा, ठीक है। तो अगर 500 मिलीग्राम एक 70 kg या 68 kg के नॉर्मल आदमी के लिए है, ठीक है, और अगर उसको पर केजी ले लिया उसने 500, अच्छा, तो मर भी सकता है। ओहो, अच्छा, 500 मिलीग्राम पर केजी और 500 मिलीग्राम पर 70 kg में बहुत बड़ा डिफरेंस है। सही सही सही, ठीक है। तो वो चीज़ें कम्युनिकेट कर, देखिए पेशेंट काउंसलिंग जो है ना बहुत बड़ा एक डोमेन है। सही सही सही। हमारे यहाँ तो होता ही नहीं है कुछ, फ्रिज में पड़ी हुई दवा पिला देते हैं, बस वो कहते हैं भैया ये बस ठीक है पिला दें। एक माशाल्लाह खान साहब तशरीफ लाए, वो उनको दे दी गई दवा, और तो आए वापस के बच्चा तो बहुत बीमार है और ख़राब हो गई इसकी तबीयत, भाई दिखाओ कौन सी दवा थी, तो वो ये पिला रहे थे आप जी, ये तो लगाने की थी। ओहो, पिलाने की दवा नहीं, लगाने की दवा को पिलाते रहे। हमारे यहाँ तो ऐसा भी होता है मतलब देखिए लोग एक्सपायरी डेट भी नहीं देखते, मेडिकल स्टोर से लेके और पिला देते हैं। तो आप दवा तो बहुत बड़ी चीज है, आप खाने के आइटम्स भी देखिए एक्सपायरी डेट। सही सही सही। अगर आप एक केचप भी लेना उससे पहले उसकी एक्सपायरी डेट देखें, ये आवाम को बताने की जरूरत नहीं देखते, बस वो पड़ी है स्टोर पे, सही होगी, ठीक होगी। क्या होता है कि उसको जूस पी लेते हैं ऐसे ही, कभी कभार उसका एक्सपायरी नहीं देख रहे होते। अच्छा, सेल करने के लिए क्या है, उसके साथ एक और आइटम लगा दिया जाता है। सही सही, फ्री ऑफ कॉस्ट, मुफ्त है, ये चाट का मसाला मुफ्त है, इसके साथ ये मेयोनीज मुफ्त है, तो वो उसकी शॉर्ट एक्सपायरी जो होती है उसको निकालने कैसे। सही सही सही। चलिए शॉर्ट एक्सपायरी अगर विद इन 1 मंथ आप यूज करना चाह रहे हैं, तो खाने पीने के आइटम्स के अंदर आप सोचें, और दवा तो अगर एक्सपायर हो गई तो वो तो जहर बन गई, जहर बन गई, ठीक है ना। तो और उसकी एक्सपायर दवा एक्सपायर कर सकती है, वो पेशेंट को एक्सपायर कर देगी। सही सही, ठीक है। और अगर पेशेंट जो है ऐसी दवा लगा ले जो कि इंजेक्टेबल है, वो तो सडन डेथ हो जाएगी। सही सही सही, ठीक है। ऐसे केसेस होते हैं कि अभी उसको अच्छा पेशेंट की एलर्जी का नहीं पता होता, तो फिर कहते हैं कि डॉक्टर की गलती थी, इंजेक्शन गलत लग गई और ये हो गया। एलर्जी से पता नहीं, क्योंकि पेशेंट को हमेशा चेक करना चाहिए, जो कोई इंजेक्टेबल तो उसकी एलर्जी को चेक करें। बस हमारी आवाम इतनी पढ़ी लिखी नहीं है, मुझे पता है कि मैं किस चीज़ से एलर्जी हूँ, लेकिन हर एक को नहीं पता। सही सही। तो वो पूरा एलर्जी तो नहीं, किसी से एलर्जी नहीं, पर वो पेशेंट को इंजेक्शन लगा और उसकी एक्सपायरी हो गई। सही सही। तो उसके अंदर वो एलर्जी था। तो ये बहुत सारे फैक्टर हैं इस वक्त हमें being the health care professionals patient को कम्युनिकेट करने की जरूरत है। काउंसलिंग बहुत इंपॉर्टेंट एस्पेक्ट है, चाहे वो डिजीज से रिलेटेड हो। अभी डॉक्टर साहब ने बात की कि जो पेशेंट है वो डिप्रेशन में चला जाता है, जिसे कहते हैं डिजीज एसोसिएटेड डिप्रेशन। सही सही। हेपेटाइटिस सी, इसको पता चला हेपेटाइटिस सी का पेशेंट हो, अब ऑल्दो कि उसका ट्रीटमेंट अब बहुत मुश्किल नहीं है, लेकिन उसको एक डिप्रेशन डेवलप हो जाएगा जो कि जिंदगी भर उसका साथ नहीं छोड़ेगा। सही सही, ये दिमागी मामला भी हो गया। अब दिमागी मामला साथ साथ है, डिजीज के साथ है ये। इस बात को अंडरस्टैंड करना चाहिए। जो डायबिटिक पेशेंट होता है ना, वो कभी एक्सेप्ट नहीं करने को तैयार इनिशियली उसको डायबिटीज हो गई। सही सही, ठीक है। वो डिस्क्लोज नहीं करना चाह रहा होता है, उस लोगों के सामने शो कर रहा होता है बिल्कुल हेल्दी हूँ, वो हर चीज़ खा रहा होता है। सही सही। और उसकी साइकोलॉजी, उसको अगर कन्विंस कर लिया जाए, उसको बताया जाए कि देखो अगर तुम इस तरह से, अच्छा ये भी होता है कि जनाब आप इंसुलिन ले रहे हो और साथ में 2-4 गुलाब जामुन भी खा ली। सही सही, ठीक है, बात नहीं, इंसुलिन तो ले ली ना मैंने, अब मैं आराम से 5-6 गुलाब जामुन खा सकता हूँ। सही सही। तो ये चीजें बताने की जरूरत। देखो इंसुलिन तुम्हारी जिंदगी बचा रही है, उसको तुमने जीरो कर दिया। सही। गुलाब जामुन खाकर। सही सही सही। तो कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं। आप फिर इंसुलिन मत लें। हाँ, अपने आप को लाइफ को इस तरह से खत्म करना है तो छोड़ दें हर चीज। सही सही। अच्छा, काउंसलिंग बहुत इंपॉर्टेंट है। अभी कोविड के पेशेंट की अभी डॉक्टर साहब ने बात की कि देखिए कोविड के पेशेंट जिस वक्त कोविड की जो पैंडेमिक फैली थी, सही, उस वक्त हर पेशेंट, हर आदमी जो ऑल्दो के सेहतमंद भी होगा कभी फील कर रहा था कि उसको सांस नहीं आ रहा। सही सही। एक साइकोलॉजिकल इम्पैक्ट सब फील कर रहे थे, शायद जायका नहीं आ रहा, जायका नहीं आ रहा, सूंघूं, उसके पास खड़े होकर सूंघूं, सांस नहीं आ रहा। हमारे यहाँ कई फैकल्टी के साथ ऐसा हुआ कि मेरे पास मैडम हमें सांस नहीं आ रहा। सही सही, ये भी दिमाग का मामला है। डॉक्टर साहब का कितना क्लोज कनेक्शन है। सही सही। डॉक्टर साहब मूंखे इहो ॿुधायो, ॿियूं ॻाल्हियूं पई जॻह ते, पर ब्रेन ट्यूमर इलाही अहम मसइलो आहे, हिन ते थोरी गुफ्तगू ते। ब्रेन ट्यूमर जा क़िस्म केतिरा आहिनि ऐं इहो बि ॿुधायो त अलामतूं कहिड़ियूं आहिनि। हिकिड़े दोस्त चयो त यार इहो जेकॾहिं ॾिसण जी सघ ڳالهائڻ جي سگهه متاثر ٿي ٿئي، مسئلو ٿئي ٿو ته اهو برين ٽيومر آهي. مون چيو يار ڳالهائڻ سان دماغ جو ڪهڙو تعلق آهي؟ توهان ڪليئر ڪندو ٿورو. ڏسو توهان انهي ۾ انهي جا جيڪي يوزلي ٽائپس آهن اهي اسان چوندا آهيون پرائمري ۽ سيڪنڊري. اڇا. ۽ پرائمري جيڪو آهي انهي ۾ به ٻه اچي ٿا وڃن، ٻه اهي ته هڪڙو جيڪو بينائن هجي. اڇا. ٻيو جيڪو ميلگنينٽ هجي. اڇا. بينائن اهو جيڪو پنهنجي حد ۾ رهي، پنهنجو ڪيپسول اٿس پنهنجي حد ۾ آهي. ميلگنينٽ اهو جيڪو ٿيو آهي ۽ هاڻي ڦهلجي سگهي ٿو ۽ ڦهلجندو. اڇا. ته انهي جا ٽائپ 1 2 3 4 هوندا آهن. 1 2 تائين ته ٺيڪ آهي، 3 ۽ 4 هائلي ميلگنينٽ ان ۾ اچن ٿا اناپلاسٽڪ. ۽ جيڪي اهو ته ٿي ويو پرائمري ۾. سيڪنڊري جي اسان ڳالهه ڪيون معنيٰ ٻيو ڪٿان ڪينسر آيو آهي. اڇا اڇا. باڊي جي ٻئي ڪنهن حصي ۾ آيو آهي. انهي ۾ موسٽ ڪامن لنگس آهي. اڇا. ڪولون آهي. ٺيڪ آهي، اهي موسٽ ڪامن ريزنس آهن جن جا يا اسپائن آهن جا ڪينسرز جيڪي آهن برين ۽ اسپائن کي انوالو ڪن ٿا. ۽ ڇو ته اهي ٻيو ڪٿان ويا آهن اگين اهو ميلگنينٽ هوندا آهن، صرف پنهنجي جڳهه تي نه ويهندا، اهي ڦهلجندا اتي. ته انهي طريقي سان هاڻي توهان پڇيو ته انهي ۾ پيشنٽ پريزنٽ ڪيئن ڪندو؟ علامتون ڪهڙيون خبر ڪيئن پئي؟ علامتون ڊفرنٽ آهن ريجن جي حوالي سان. هڪڙو اسان فرنٽل، پرائيٽل ۽ اوسيپيٽل آ يا سيري بيلم آ، مطلب هيٺيون دماغ جو حصو اڳئين حصي ۾ آ ته پيشنٽ جي هٿ پير جي ڪمزوري سان ايندو، يادداشت ويڪ ٿي ويندي. پرائيٽل ايريا ۾ آهي ته ان کي سنپنو ٿيندو، ڪا حصو ڪمزور محسوس ڪندو، ڳالهائڻ ۾ ڊفيڪلٽي هوندي، ڪلڪيوليشن ۾ ڊفيڪلٽي هوندي جيڪا توهان ڳالهه ڪئي ڳالهائڻ واري. ٺيڪ آ. اگر بلڪل پوئين حصي ۾ آ سيري بيلم ۾ ته ان کي هلڻ ۾ ڊفيڪلٽي ٿيندي، هٿ ۾ ٽريمرس هوندس، ڪا شي پراپر کڻي نه سگهندو، هڪڙي پاسي ڪرندو، انهي قسم جون اهي هڪڙو براڊ اسپيڪٽرم انهي ۾ اهو ئي آهي ته بابا اهي ڪا شي نه وڻي، غشي جيئن چئجي، الٽي اچڻ. ۽ انهي کان علاوه پيشنٽ سويئر هيڊيڪ سان پريزنٽ ڪندو، ان کي هيڊيڪ رهندو ۽ فٽس پوي جهٽڪا جنهن کي اسان چئون ٿا، انهن سان گڏ پريزنٽ ڪندو آهي اسان وٽ. پوء اسان ان جو انويسٽيگيٽ ڪندا آهيون ۽ موسٽ ڪامن جيڪي ان ۾ انويسٽيگيشنس آهن سڀ کان پهرين ته سي ٽي اسڪين ٿيندو آهي. سي ٽي اسڪين چيپ آهي، ايزلي اويليبل آهي ته پهرين اسان سي ٽي اسڪين ڪرائيندا آهيون ته اهڙو ڪو ليزن ته ناهي. اگر ان ۾ اها پيٿولوجي اچي ٿي وڃي ته بابا هن کي برين ٽيومر آهي ۽ هتي ڪجهه اٿس، ٿي سگهي ٿو انفيڪشن به هجي ٽي بي وغيره جو، ته پوء وري اسان ايم آر I جي طرف ويندا آهيون. ڪنٽراسٽ ايم آر I ڪرائبو آهي ان کي چيڪ ڪرڻ لاء ته بابا اهو آهي ته ان جي سائيٽ ڇا آهي، سائيز ڇا آهي، واليوم ڪيترو آهي، ڪهڙيون ويسلس هن انوالو ڪيون آهن ۽ معنيٰ اهو اسان هڪ جيڪو ايم آر I contrast ڪرائيندا ته اهو اسان کي هيلپ ڪندو پلاننگ ۾. اڇا صرف ڇا دوائن سان ٽريٽ ٿي سگهي ٿو يا ان ۾ جيڪو آهي سو سرجيڪل انٽروينشن جي به ضرورت آهي ته انهي ۾ ڏاڍو هيلپ فل ٿيندو. صحيح پاڻ اڃا ان تي ڳالهايون ٿا الائي ٻيا معاملا آهن. آپ ڊائو يونيورسٽي ڪي خدمات ڪي حوالي سي بتا رهي ٿي تو اور ڪيا ڪيا خدمات سر انجام the رهي هين ڪيونڪه ڊائو ڪا نام آج ڪل ماشاء الله بهت اڇا جا رها هي. ها جي ڪيونڪه سروسز اڇي هين تو نام هوتا هي. سروسز ڀي هين اور ايڪ ڪاوش اپني ڀي هي اور سيلف سسٽين هونا اس وقت ديکهي يونيورسٽيز ڪو هائر ايجوڪيشن ڪميشن ان ڪي جو هي اپروول آگي لي ڪي چل رهي هوتي هي ليڪن اس وقت هائر ايجوڪيشن ڪميشن ڀي بهت سي معاملات ۾ ڪهتي ڪي اس وقت جو بجٽ هي وو آپ سيلف سسٽين ڪي طرف لي ڪي جائيي تو ماشاء الله اس وقت Dow university of health sciences اس مين بهت آگي هي يه جتني ڀي ارننگ ان ڪي فيس اور ان ڪي اس سي پيشنٽس ڪي ٽريٽمينٽس آ رهي هوتي هي اس ڪو فلي يوٽيلائز ڪيا جا رها ٿا ڊيولپمينٽ جو اس وقت آپ ڪو نظر آ رهي هي اس مين گورنمينٽ ڪي ڪوپريشن تو هي ليڪن پي سي پلان ڀي شامل هي اس ڪي اندر بٽ جو يونيورسٽي اپني ڊيولپمينٽ ڪر رهي هي اپني يهان جو ارننگ هو رهي هي جو ريونيو هو رها هي اس ڪو فلي يوٽيلائز ڪر رهي هي اور ماشاء الله سي ڊيولپمينٽ جو هي وو ايڪ ديکين ايڪ اورينٽيشن ايڪ گول هوتا هي ڪي همين اس مين جو يي گول ٿا ڪي اس ڪو ريسرچ سٽي بنايا جائي جس وقت Dow university of health sciences ڪو ميڊيڪل ڪاليج سي يونيورسٽي مين ڪنورٽ ڪيا گيا تو صرف اور صرف ايڪ ٽريٽمينٽ آسپيڪٽ نهين هي اس ڪا. ٽريٽمينٽ تو ظاهر هي ايڪ مين پرائمري آسپيڪٽ هي اس ڪا. اس ڪي اندر ايجوڪيشن ڪي ورسٽيلٽي ڪو ڪور ڪرنا ديکهي هيلٿ ڪي پروفيشن ڊاڪٽرز، نرسز، فارماسسٽ، پيراميڊيڪل ان سب ڪي ساٿ مل ڪي چل رها هوتا هي ٽيڪنيشنز ٺيڪ هي اور ريهيبليٽيشن ڪرني ڪي لئي فزيوٿيراپسٽ يي سارا ايريا اس وقت ڊا ڪور ڪر رها هي يعني ڪي آپ ديکهين انهون ني اپني ڊومين ڪو ڪس طرح سي انهانس ڪيا هوا هي. ڪي هيلٿ ڪي پروفيشن ۾ هر آسپيڪٽ ڪي ايجوڪيشن يهان پي پرووائيڊ ڪي جا رهي هي اسٽوڊنٽس ڪو اور ماشاء الله اس وقت جو اسٽوڊنٽس هين وو بهت اڇا آئوٽ پٽ ڀي the رهي هين اور اس وقت هماري پاس اگر هم ڪمپيئر ڪرتي هين دوسري يونيورسٽيز سي ڊا يونيورسٽي آف هيلٿ سائنسز تو بهت ڪي اندر ڊا ڪاليج آف فارميسي تو بهت بعد ۾ ڊيولپ هوا جو هم ڪهين ڪي الما ميٽر اس وقت يونيورسٽي آف ڪراچي هي جو ڪي بهت پراني يونيورسٽي هي ماشاء الله سي اور اس ۾. शायद मेरी पैदाइश से पहले से फार्मासिस्ट बन रहे हैं। अच्छा। तो लेकिन ऑल्दो के ये न्यू इंट्रोडक्शन है हमारा कॉलेज ऑफ फार्मेसी का, बट we are competing. और हम इसको कैसे कह सकते हैं कि we are competing कि हमारा जो आउटपुट, हमारा जो प्रोडक्ट बन रही है, हमारे स्टूडेंट्स बन रहे हैं, उस वक्त जाकर के आगा खान यूनिवर्सिटी में जो है अगर 16 सीट्स होती हैं फार्मासिस्ट की, सही। तो उसमें से 50% से ज़्यादा डॉन यूनिवर्सिटी के ग्रेजुएट्स ले रहे होते हैं। सही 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 और बाकी जो 50% रिमेनिंग रह जाते हैं, फिर वो कराची यूनिवर्सिटी, बकाई, हमदर्द और यूनिवर्सिटीज़ के स्टूडेंट जो हैं वो सही सही उसको ऑक्यूपाई कर रहे होते हैं। इसका मतलब है they are learning more as compare to others. और उसकी मैं आपको ना मेजर वजह क्या है, जो फार्म डी का इस वक्त कोर्स है, उसकी जो डिमांड है, देखिए, जब वो बच्चा फार्मासिस्ट बनता है तो वो कहते हैं मैं कहाँ कहाँ अपनी जॉब को अटेन कर सकता हूँ। सही सही तो उसके मेजर एरिया तो इनिशियली इंडस्ट्री कंसिडर किया जाता था, फार्मास्यूटिकल इंडस्ट्री को इनिशियली मेजर एरिया कंसिडर किया जाता था। लेकिन अब फार्म डी होने के बाद, डॉक्टर फार्मेसी की डिग्री के बाद उसका डोमेन सडनली चेंज हो गया। उसमें यह है कि अब हॉस्पिटल के अंदर फार्मासिस्ट की नीड को एनहांस किया जा रहा है और हॉस्पिटल फार्मेसी, जो फार्मेसी प्रैक्टिस के एस्पेक्ट है, उसको सामने लाया जा रहा है। यानी कि जो फार्मासिस्ट निकले हैं वो हॉस्पिटल में सर्व करें और इस वक्त डॉन यूनिवर्सिटी के अंदर hospital pharmacy and clinical pharmacy को भी एनहांस किया गया है। अच्छा अच्छा इसके अंदर एक होता है डिस्पेंस करना, एक होता है कंपाउंड करना, प्रिपेयर करना, ओवर the counter preparations हैं, फिर ऑन्कोलॉजी के लिए यानी पेशेंट जो कैंसर के होते हैं, उनके लिए ड्रग की डोज को सेट करके as per their weight, body weight, as per their age, वो बना करके फिजिशियन को दे देते हैं। और वो कहते भाई, यहाँ फार्मेसी में बनी वो दवा और उन्होंने इसको डाइल्यूट करा, उसको as per body weight adjust करा और उसके बाद उन्होंने पेशेंट तक पहुंचवा दिया। तो बीच में ये जो फार्मासिस्ट का एक बड़ा बड़ा रोल है ऑन्कोलॉजी के अंदर। सही, सही। ऑन्को फार्मेसी बहुत अच्छा और इस वक्त फार्मेसी के डॉ के अंदर एस्टेब्लिश्ड एरिया है। सही। डॉक्टर साहब, औरंगज़ेब साहब, मूंखे इहो ॿुधायो, छो त मौज़ू जो कंटिन्यू आहे त पोइ कंहिं ॿिए मौज़ू ते पाण चऊं था त जेको ब्रेन ट्यूमर आहे, उन जी अलामत त तव्हां ॿुधाई, इहे अलामतूं थी सघनि थियूं। उमिरि कहिड़े खे इहो थी सघे थो? नंढे ॿार खे बि थी सघे थो, वॾे खे, नंढनि बूढ़े ॿारनि खे? में बि थियनि था। उन्हनि जा पंहिंजा हूंदा आहिनि। पोस्टीरियर फोसा में असां चऊं त उन्हनि में most common ependymoma, brain stem tumors, pilocytic astrocytoma, इहे कुझु नाला आहिनि जेके ॿारनि में यूजुअली थियनि था। अच्छा अच्छा ऐं वॾनि माना में नंढा ॿार बि शिकार थी सघनि था? हा, वॾनि जा पंहिंजा हूंदा आहिनि। उन्हनि में जीअं मां तव्हांखे ॿुधायो, सेकेंडरीज़ अचनि थियूं। सही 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 ख़वातीन में छाती जे कैंसर जे करे, मर्दनि में सिगरेट जे करे मोस्ट कॉमन जेके सेकेंडरीज़ ब्रेन में अचनि थियूं। अच्छा अच्छा या हाई ग्रेड ग्लायोमा उन्हनि में थियनि था त उहे उन्हनि सां प्रेज़ेंट कनि था। पोइ या त उन्हनि खे झटका था पवनि या मथे में शदीद सूर आहे या हथ पेर जी कमज़ोरी आहे। दिमाग़ जा कुझु हिसा अहिड़ा हूंदा आहिनि जेके ॻाल्हि ॿोल खे, टेम्पोरल एरिया, जेके ॻाल्हि ॿोल खे सम्झण या ॻाल्हाइण में हेल्प कंदा आहिनि, त किन जी जीअं तव्हां ॻाल्हि कई त उन्हनि जो ॻाल्हाइण बि हलियो वेंदो आहे। सही सही इहो बि हुन में आहे। सही सही पोइ जॾहिं अचनि था, असां MRI वग़ैरह करायो ऐं असां उनखे डायग्नोस कयो, पोइ प्लान थींदो आहे, आइदर इहो सर्जरी थींदी या शुआऊं लॻंदियूं। अॼुकल्ह पाकिस्तान में अहिड़ियूं एडवांस शुआऊं आहिनि, जीअं गामा नाइफ आहे, पाकिस्तान में अवेलेबल आहे, साइबर बि आहे, पर ब्रेन जे हवाले सां गामा थोरी बहितर आहे। त उहे अवेलेबल आहिनि ऐं उहे लॻाइनि थियूं त उन खां पोइ सर्जरी ज़रूरत नथी पए, अहिड़ो सिस्टम बि आहे, पर उन जूं कुझु लिमिटेशंस आहिनि त साइज़ कीअं हुजे, किथे जो हुजे। सही सही इन खां अलावा ॿार डेफिनेटली ट्रीट करणु ॾुखिया हूंदा आहिनि, छो त माउ पीउ जो चश्मो चिराग़ आहे। ऐं उन्हनि खे काउंसिल करणु माउ पीउ खे, ॿार खे, ऐं त उहो थोरो डिफिकल्ट बि थिए थो। काउंसलिंग वग़ैरह करण खां पोइ के माण्हू, काफ़ी मां ॾिठा आहिनि जिन खे ट्यूमर्स थियनि था, हू डिले था कनि काफ़ी सोच सम्झ में, ओड़े पाड़े खां मशवरा वठणु, बाबा फलां जो थियो हो, हू त एक्सपायर थियो या हीअं थियो, त ज़रूरी कोन्हे त हुन सां इहो थियो आहे। त इहो तव्हां हुन जी बीमारी कहिड़ी नौइयत जी हुई, कहिड़े स्टेज ते हुन प्रेज़ेंट। हाणे हिन खे बेनाइन आहे के पेशेंट खे ट्यूमर, जेको आराम सां निकिरी सघे थो, ऐं एग्ज़ाम्पल खणी थो अचे, उन जी जेके ट्यूमर थियो, 6 महीननि खां पोइ प्रेज़ेंट थो करे, त उहो त फैलिजी चुको आहे न बॉडी में ॿियनि, त हू ॿिए कंहिंजो एग्ज़ाम्पल खणी था अचनि, असांखे साईं फलां ॿुधायो त। सही। अच्छा डॉक्टर साहब, हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि आहे त ॿारनि जी वाध वेझ थिए थी, नशो नुमा जेका थिए थी, ॿार वधनि वेझनि था। कॾहिं कॾहिं के अहिड़ा पेशेंट्स मां ॾिसंदो आहियाँ, पर उहे दिमाग़ी तौर ते उन्हनि जी वाध वेझ न थी सघंदी आहे। जी हा। उनजो छा कारण हूंदो आहे? उन लाइ मोस्ट कॉमन त उनजो, छो त पैदाइशी पाण त वॾो हूंदो आहे, पर दिमाग़ी तौर ते वॾो न हूंदो आहे। इहे जेनेटिक्स फैक्टर आहिनि, क्रोमोसोमल फैक्टर्स इन में तमामु घणो रोल प्ले कंदा आहिनि ऐं उन लाइ चवंदा आहिनि त माइटनि में मैरिज न कजे, ॿाहिरि कजे, ताकी मुख़्तलिफ़ जीन्स पाण में मिलनि। ऐं छो त जेका ख़ानदान में बीमारी हलंदी आहे। آخر اها پردادن ۾ انهن ۾ آهي ته اها آخر ملي ٿي اچي. اڇا اڇا گرينڊ سنس ۾ ڊاٽرس ۾ ها ته ان جي ڪري جڏهن ماڻهو هڪڙو فيملي کان ٻاهر ميريج ٿو ڪري ته ان جا چانسز گهٽ ٿي ٿا وڃن. ان جو بيسٽ ايگزامپل اٿو ٿيليسميا فيملي ۾ رن ڪري ٿي ته ان کان بچڻ جي لاء جيڪو آهي ان ئي طريقي سان برين ٽيومر ۾ به اهي ئي ايگزامپل ٿا اچن ته ڪامن ڪروموزومل يا جينيٽڪ اشوز جي ڪري ٻارن جي گروٿ ڪجهه ٽيومرس به آهن اهي به جينز جا ڪرينيوفرنجوما آهي گروٿ وغيره گهٽ ٿي ٿئي هائيٽ گهٽ ٿي رهي نظر گهٽ ٿي ٿي وڃي پر ا پارٽ آف that جن جي توهان ڳالهه ڪئي آهي اهي جيڪي آهن يوزلي جينيٽڪس ۽ ڪروموزوم معنيٰ اهي جيڪي ڳالهيون ڪيو ٿا نظر گهٽجي وڃڻ ڳالهائي سگهڻ جي صلاحيت ٿوري گهٽ ٿيڻ يا ڏسڻ جي صلاحيت گهٽ ٿيڻ ته پوء ماڻهو ڊاڪٽر سان مشورو ڪري ته هو ٺيڪ ناهي ان جو مطلب آهي معنيٰ اهي علامتون آهن ته ٺيڪ ناهي پر پاڻ وٽ اهي اهڙا ماڻهو هلن ٿا پيا ۽ انهن کي خبر نه اٿو ته اسان سان مسئلو ڇا آهي. ها اچن به ٿا اگر ڪنهن ٽيومر سان پريزنٽ ڪن ٿا پوء ڊاڪٽر چوي ٿو هڪ ٻه جڳهه تان اوپينين وٺڻ بلڪل صحيح آهي وٺن پر پنهنجي ٽريٽمينٽ کي جلدي اسٽارٽ ڪرائن اهو ئي ٻاهر جيڪي ملڪ آهن انهن کي جيئن هو ڊاڪٽرس ٻڌائن ٿا بابا هي هو ان تي عمل ڪن ٿا فورن پنهنجي ٽريٽمينٽ طرف وڃن ٿا هتي ماڻهو ڇا ٿو ڪري پنهنجو ٽائيم ڪافي ويسٽ ٿو ڪري ڪافي ڊلي ڪري ۽ ڳالهه به اها ماڻهن سان فائنينشل اشوز آهن به صحيح ڪافي گهڻا پر اهو وري علاج به ڏاڍو مهانگو به آهي ها علاج مهانگو به آهي ٻين مرضن کان اهو مرض هڪڙو اڻائو به آهي ۽ وري مهانگو به آهي صرف ڪائونسلنگ ان کان پوء ٿئي ٿي سرجري ٿئي ٿي ريهيبليٽيشن ٿئي ٿي فزيوٿيراپي ٿئي ٿي لائف اسٽائل ان کي پنهنجو موڊيفائي ڪرڻو ٿو پئي ڏسو ٽراما کان پوء سرجري به هڪڙو ٽراما جو ئي آهي صحيح اهڙي ان کان پوء نه لائف سيم نٿي رهي. صحيح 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 پاڻ ڪچهري ڪيون ٿا اڃا ننڍڙي سائيء جو وقت ٿيو آهي ناظرين توهان اسان سان گڏ رهجو ڏسندا رهجو پنهنجو پروگرام سلام سنڌ. خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. جي ڀليڪار چئون ٿا توهان کي پنهنجي پروگرام سلام سنڌ ۾ ۽ سلام سنڌ ۾ توهان اسان سان گڏ آهيو توهان جي وڏي مهرباني آهي معزز ڊاڪٽر اسان سان گڏ آهن ۽ خاص ڪچهري جيڪا ٿئي پئي اها ميڊيسنس جي حوالي سان به ٿئي پئي ٽيلي ميڊيسن ڪي حوالي سي بات هو رهي ٿي هماري ڊاڪٽر صاحبه اس ڪو ڪمپليٽ ڪرتي هين تو اس ڪي بعد آگي چلتي هين. جو هم کووڈ کا ذکر کر رهي ٿي بيچ ۾ ٽيلي ميڊيسن ڪي ايڪ ٽرمنالوجي آئي ٿي تو مين ٿوڙا سا اس ڪو اپني ناظرين ڪي لئي ايڪسپلين ڪر دون. جس وقت اب ایک بہت اچھی طرح سے اس کو ہم کیسے سمجھ سکتے ہیں جیسے ابھی کووڈ کے اندر پیشنٹ کوارنٹائن ہو جاتے ہیں کوارنٹین کنڈیشن کے اندر وہ دنیا سے سمجھیں تھوڑے عرصے کے لیے اپنے آپ کو محدود کر لیتے ہیں تو وہ 14 دنوں کا ٹائم پیریڈ اگر وہ کسی اور کوموربڈ کنڈیشن سے پیشنٹ سفر کر رہا ہے تو وہ آن لائن جا کر کے ڈاکٹر سے کمیونیکیٹ کر سکتا ہے تھرو موبائل، تھرو ٹیب، تھرو لیپ ٹاپ، کمپیوٹر، اور وہ اپنی کنڈیشن بتا کر کے اپنی رپورٹس کو سامنے دکھا کر کے وہ ڈسکس کر سکتا ہے تھرو ٹیلی میڈیسن پیشنٹ کے ساتھ۔ ڈان اسے بہت اچھا ورک کیا، انہوں نے اپنا ٹیلی میڈیسن اسٹارٹ کر دیا تھا جس وقت کووڈ پیریڈ چل رہا تھا، اور اس میں پیشنٹ جو رجسٹرڈ پیشنٹ ڈا کے تھے جو او پی ڈی بھی نہیں آ پا رہے تھے وہ آن لائن آ کر کے ڈاکٹر سے ڈسکس کر رہے تھے اپنی کمپلینٹس، انڈیکیشنز، وہ سب، اور اس وقت جو ان کے چینجز آئے ہیں پاس میڈیکل آن لائن ٹریٹمنٹ، تو وہی سلسلہ وہ ٹیلی میڈیسن۔ اچھا ٹیلی میڈیسن کا پرپس کیا ہے؟ جو پیشنٹ ریموٹ ایریا میں کہیں بیٹھا ہوا ہے اور اس کی پہنچ ڈاکٹر تک نہیں ہو پا رہی ہے، یا اس طرح سے ہے کہ وہ کسی انڈسٹری میں ہے، اس کا ٹائم پیریڈ بہت زیادہ وہاں پہ گزر رہا ہے، ڈاکٹر سے دور ہے وہ، تو آن لائن رہ کر کے وہ ڈاکٹر سے کمیونیکیٹ کر سکتا ہے۔ تو ٹیلی میڈیسن بہت سے ڈسٹینسز کو کم کرنے کے لیے اور پیشنٹ تک جلدی پہنچنے کا ایک بہت اچھا ذریعہ ہے۔ جیسے میں نے آپ کو کووڈ کی ایگزامپل دی، اس وقت جو ہے بہت بزرگ ہمارے جو پیشنٹ ہو جاتے ہیں جو کہ موومنٹ ان کی بہت زیادہ نہیں ہو پا رہی ہوتی ہے، تو ان کو بھی آن لائن جو ہے وہ ان کو ڈائریکشن دی جا سکتی ہے، ان کے پرسکرپشن کو موڈیفائی کیا جا سکتا ہے آن لائن جا کر کے ٹیلی میڈیسن۔ جی ہاں، جو دوسرے شہر میں بیٹھے ہیں، بالکل صحیح، جیسے ریموٹ ایریا کا یا ایسی جگہوں پر، ایسے شہروں میں جہاں بہت جلدی ایکسیس نہیں کر پا رہے، پہاڑی علاقے ہیں، وہاں پہ ڈاکٹرز اویلیبل نہیں ہیں، تو آن لائن آ کر کے یہ ایک بہت اچھا پیشنٹ کے لیے، دیکھیں پیشنٹ کو ایٹ لیسٹ کسی نہ کسی مزری سے باہر نہیں لے آئے گا۔ ہاں اگر اس کو سرجری کی نیڈ ہے تو الٹیمیٹلی اس کو ہاسپٹل کی طرف موو کرنا ہی پڑے گا۔ اور اس طرح سے جو میڈیسنز ہیں وہ تھرو ای ڈاکٹر، ای ڈاکٹر بھی ڈان یونیورسٹی آف ہیلتھ سائنسز کا ایک پروگرام ہے جو ڈان یونیورسٹی کے پلیٹ فارم سے اسٹارٹ کیا گیا ہے۔ اس میں ایڈوکاسٹ ایک اور ساتھ مل کے کو وینچر کر رہے ہیں کولیبریشن میں، اور اس وقت جو وہ ڈاکٹر حضرات، وہ بیسیکلی جو خواتین ہیں۔ जो डॉक्टर की डिग्री लेने के बाद उसको प्रैक्टिस नहीं कर रहे। सही, थोड़ा एडमिशन पे भी गुफ्तगू हो जाए क्योंकि स्टूडेंट्स भी देख रहे होते हैं। हाँ, मैं इस पे आती हूँ। तो वो डॉक्टर हजरात जो पास आउट हो जाते हैं लेकिन कहीं प्रैक्टिस नहीं कर रहे होते, तो वो फील करते हैं कि we are isolated और उनको थोड़ा कॉन्फिडेंस लेवल बिल्ड नहीं हो रहा होता। प्रिस्क्रिप्शन के ऊपर वो डिस्कशन नहीं कर पा रहे होते हैं या प्रिस्क्रिप्शन के ऊपर गाइडलाइन, डोजेज, डोजेज फॉर्म या ब्रांड्स को नहीं लेके आ पा रहे होते क्योंकि वो आइसोलेटेड हुए होते हैं। तो उनको भी एक लूप में लेने के लिए ई डॉक्टर प्रोग्राम स्टार्ट किया गया। माशाल्लाह बहुत से डॉक्टर हजरात इससे रिफ्रेश हुए, खवातीन। तो वो जिन्होंने रिफ्रेशर कोर्स ही करा और इसके बाद उनको वो सर्टिफिकेट दिए गए, उनके टेस्ट लिए गए, उनके पास करने के बाद उनको सर्टिफिकेट दिया गया। इस तरह से वो लूप में भी आ गए, इन भी हो गए और अपना कॉन्फिडेंस भी उन्होंने रीबिल्ड करा। एडमिशन का तरीक़ेकार थोड़ा बता दें मुझे। जी, एडमिशंस का तरीक़ेकार। एडमिशंस फॉर मेडिसिन। जी। अच्छा देखिए, जो मेडिकल कॉलेज है उसमें एडमिशन इंटर करने के बाद, इंटर साइंस प्री मेडिकल करने के बाद हो रहा होता है। इस वक्त ये पूरे सिंध के अंदर बल्कि पूरे पाकिस्तान में सेंट्रलाइज्ड एडमिशन किए गए हैं। अच्छा। इसमें NTS के थ्रू उनका एक कॉमन टेस्ट लिया जा रहा होता है। वो एक मेरिट बनाता है स्टूडेंट का, जो स्टूडेंट उसमें कामयाब हो जाते हैं। मेरिट बनाते हुए न सिर्फ उस टेस्ट के मार्क्स को कंसिडर किया जा रहा होता है बल्कि उसके मैट्रिक के मार्क्स कैंडिडेट के प्लस इंटर के मार्क्स। सही। 10% मैट्रिक, 40% इंटर और रिमेनिंग 50% मेजर जो चंक है वो उसके एडमिशन टेस्ट का है। उसके बेस के ऊपर उसका मेरिट बन जाता है और उसके बाद जो है वो उसको मेरिट लिस्ट अनाउंस कर दी जाती है। सही। Same is the case here at pharmacy. वहाँ पे भी इस तरह से हम करते हैं, हम अपना टेस्ट कंडक्ट कराते हैं। 10% मैट्रिक के मार्क्स कंसिडर किए जाते हैं, 40% इंटर के। एलिजिबिलिटी ये होती है अगर पेशेंट स्टूडेंट ने 60% मार्क्स इंटर में गेन कर लिए हैं, सही। तो वो एडमिशन टेस्ट में बैठने के लिए एलिजिबल हो गया। सही। मेडिसिन के अंदर 65% अगर उसके मेडिसिन में मार्क्स लिए हुए हैं प्री मेडिकल में तो वो एलिजिबल हो गया। इससे लेस होंगे तो एलिजिबिलिटी में ही नहीं आएंगे, यानी वो टेस्ट में बैठने के काबिल नहीं है। सही। अच्छा डॉक्टर साहब, उसके बाद उसका मेरिट बन जाता है, मेरिट लिस्ट अनाउंस हो जाती है और उसके बाद उसको एडमिशन के लिए बुला करके इंटरव्यू कंडक्ट किया जाता है और फीस लेकर के उसको अलाउ कर। चलें ठीक है जी। औरंगज़ेब साहब, जेकी ॻाल्हियूं पाण कयूं था, ॻाल्हियूं त हूअं इलाही आहिनि दिमाग़ जे हवाले सां, पर के दोस्त मूंखे मिलंदा आहिनि, चवंदा आहिनि यार दिमाग़ जो मसइलो, रेडियोथेरापी कराई, मूं केमोथेरापी कराई, उहो कहिड़ी कंडीशंस में थींदी वञी इहे? ॾिसो, हिकिड़ो त इहे थियनि थियूं सर्जरीज़ खां पोइ। पंहिंजो मतिलबु इहो आहे जो दिमाग़ में रसोली हुई ऐं या त हुनजो साइज़ घटि आहे, आम तौर ते 3 सेंटीमीटर खां घटि साइज़ रखी वेंदी आहे। अच्छा। ऐं उहो डीप आहे, अहिड़ा लीजन्स जेके आहिनि, या उन जी सर्जरी थी वई आहे। बॉडी जे कंहिं बि हिसे जी, इवन ब्रेन हुजे, छाती हुजे, लंग्स हुजे, कोलोन हुजे, उन खां पोइ ईंदा आहिनि। अगरि हू रीअकर न थिए, वरी न थी सघे, त छा जो नंढा नंढा सेल्स रहिजी वेंदा आहिनि। हिकिड़ो तव्हां असां वटि हिकिड़ी टर्म यूज़ थींदी आहे मैक्सिमम सेफ डिबल्किंग, माना कढो पर को नुक़सानु पहुचाए बिना, मरीज़ जे कंडीशन में आयो आहे उन में ई मोकिलियो। सही। त सर्जन त पूरी तरीक़े सां ट्यूमर खे कढी थो सघे। सही। पर पोइ बि हिकिड़ो चांस रहे थो त उहो रीअकर न थिए। अच्छा, ॿीहर न फुटी। ॿीहर न थी। ईंदड़ 5 सालनि में, 10 सालनि में हुनजो रेशो ॾिठो वेंदो आहे, त उन लाइ पोइ कीमोथेरेपी या रेडियोथेरेपी ॾिनी वेंदी आहे। ऐं जीअं त मां चयो तव्हांखे त पाकिस्तान में त हाणे माशाल्लाह इन मामले में काफ़ी एडवांसमेंट अची वई आहे, ख़ासि तौर ते गामा नाइफ अचण खां पोइ। अच्छा। काफ़ी इन में सर्जरी खां पोइ इन में शुआऊं लॻनि थियूं, स्पेसिफिकली ब्रेन जे लाइ आहिनि। सही। ऐं पेशेंट उन मां काफ़ी इंप्रूव थियनि था ऐं रीअकरेंस जो चांस घटिजी थो वञे तमामु। सही। हिकिड़ो आम सवाल बि पुछा करे वठूं, छो त सभिनी जे ज़हन में इहो हूंदो त जेको मथे जो सूर पवे थो, कॾहिं मथे जो सूर अधु पवंदो आहे, कॾहिं फुल पवंदो आहे, इहा का अलार्मिंग सूरत हाल आहे, का ख़तरे जी निशानी आहे? ॾिसो, माइग्रेन आहे अॼुकल्ह त ॾाढो कॉमन आहे, पर इहो यूजुअली वर्क प्लेस जे करे बि थिए थो, मोबाइल जे घणे इस्तेमाल जे करे अॼुकल्ह ॿारनि में बि तमामु आम। घणा माण्हू चवंदा आहिनि अधु मथे जो सूर आहे, मरी वियो आहियां, परेशान। उहो त आहे त उहो माइग्रेन ऐं उन जो हिकिड़ो कोर्स हूंदो आहे। उहो कोर्स पूरो वठिणो पवंदो आहे मेडिकेशन जो, पाणी जो घणो इस्तेमालु कजे, कॉफ़ी खां, पिज़ा खां, शोर शराबे खां, लाइटिंग खां, हर कंहिंजी पंहिंजी वजूहात हूंदी आहे। एलर्जी हूंदी आहे, डस्ट एलर्जी, सही। उन सां बि पए थो। उन्हनि सभिनि खां पंहिंजे पाण खे बचाइणो हूंदो आहे। जेके जेको लॻे त यार मूंखे मथे जो सूर शोर सां थो थिए, लाइटिंग सां थो थिए, पढ़ां थो तॾहिं थो थिए, त नज़र त मुंहिंजी घटि न आहे, त अहिड़ियूं काफ़ी हुन में मल्टीपल शयूं आहिनि जेके हुनखे चेक कराइणियूं पवंदियूं, पाणी जो घणो इस्तेमालु करिणो पवंदो। ऐं पोइ जेकॾहिं डायग्नोज थिए थो त भई माइग्रेन ई आहे, त उन जो 2.5 खां 3 महीननि जो कोर्स थिए थो मेडिकेशन जो। अच्छा। उहो पंहिंजो कोर्स पूरो करे त पोइ थिए ईअं थो त 6 महीना साल हुनखे वरी अहिड़ा सिम्टम्स न थींदा। सही। डॉक्टर साहब, आख़िर में कोई मैसेज देना चाहेंगे, प्रोग्राम खत्म हो जाए। बिल्कुल। जैसे भी बात हुई थैलेसीमिया के ऊपर और गवर्नमेंट ने एक रूल भी पास किया था कि बिफोर मैरिज थैलेसीमिया के टेस्ट दोनों लड़का लड़की का किया जाए शादी के मुकद्दस बंधन में बनने से पहले। इसको हमें बहुत बताने की ज़रूरत है कि अगर एक, जी हाँ बिल्कुल मैसेज ये बहुत ज़बान ज़्यादा आम करने की ज़रूरत है ताकि हम आगे की नस्लों को बीमार नस्लें पैदा करने से बेहतर है कि हम इसको पहले ही निपिंडा बर्ड कर दें, जड़ से ख़त्म करें बहुत ही अच्छा चीज़ों को। और अहम बात यह है कि देखें बताने की ज़रूरत है कि अगर आप थैलेसीमिया का टेस्ट कराएंगे तो कोई आपको कोई पकड़ के किसी जेल में बंद नहीं करते। सही। कि आप थैलेसीमिया माइनर है अगर, ठीक है, अगर लड़का लड़की में से कोई एक माइनर है तो कोई मसले की बात सही। टेस्ट करवानी चाहिए, बिल्कुल टेस्ट करवाएं ताकि आगे थैलेसीमिया मेजर से बचें। सही। डॉक्टर साहब तव्हां जो को मैसेज आहे, कुझु शॉर्ट मैसेज? सर बिल्कुल, छो त असां ॻाल्हि उन्हनि माण्हुनि जे लाइ ॾियो मैसेज जिन जो दिमाग़ ख़राबु आहे। मुंहिंजो ख़बर न आहे तव्हांजो इशारो कंहिंजी तरफ़ आहे, ज़रूर सम्झण वारा सम्झी विया हूंदा, न्यूरोसर्जन की ज़रूरत नहीं होगी। तव्हांजी ॻाल्हि त माण्हू सम्झण वारा सम्झी विया हूंदा जंहिं तरफ़ तव्हांजो इशारो हूंदो पर्टिकुलरली। पर जिते छो त असां हिकिड़े मुंहिंजो तालुक़ न्यूरो सर्जरी सां आहे, ट्रामा असां वटि अचे थो, त बिल्कुलु मां उन्हनि भाइरनि खे चवंदमि जेके बाइक हलाइनि था त न सिर्फ़ उहे हेलमेट इस्तेमालु कनि बल्कि एहतियात कनि, छो त सिर्फ़ हुननि जी पंहिंजी ज़िंदगी उन सां कनेक्टेड न आहे। उनजी अगरि शादी थियल आहे त वाइफ, ॿार ऐं जेकॾहिं अनमेरिड आहिनि त हुननि जा माउ पीउ उन्हनि ते डिपेंड था कनि ऐं ॿिए खे ख़बर नथी पए त साम्हूं वारो हुन सां केतिरो प्यार थो करे पंहिंजे औलाद सां, उहो त असांखे ख़बर थो पए जॾहिं उहे अचनि था या हुनजी पूरी फैमिली हुन ते डिपेंडेंट। तकड़ न कजे, न पहुचण खां बेहतर आहे माण्हू देर सां पहुचे, देर सां पहुचे। सही सही, वॾी मेहरबानी डॉक्टर साहब, लख थोरा। डॉक्टर साहब आपका भी बहुत शुक्रिया, आप हमारे प्रोग्राम में तशरीफ लाए। और फिरोज कुमार साहब आपका भी बहुत शुक्रिया, अच्छा सा सॉन्ग सुनाया आपने। आखिर में जाते जाते आपसे एक अच्छा सा सॉन्ग दूसरा भी सुनेंगे। मुहर्रम साईं तव्हांजी वॾी मेहरबानी। उस्ताद आसिफ वाह वाह, तबले खे रिवाज वॼायो अथव, लख थोरा तव्हांजा बि, तव्हां असांजे प्रोग्राम में आहियो। सो नाज़रीन, हिते असांजो प्रोग्राम पंहिंजी पुॼाणीअ ते पहुचे थो ऐं अॼु जुमे जो बाबरकत भलारो ॾींहुं आहे। दुआउनि में असांखे यादि कजो, ख़्यालु कजो पंहिंजो, उन्हनि जो बि जिन जो ख़्यालु रखण वारो केरु बि नाहे। इरशाद जागीराणी तव्हां खां मोकिलाए थो। जी लतीफ़ जी मिठी ॿोली, पाण सदाईं गॾु। जी लगिया लगिया तोसां दिलि लगिया, लगिया लगिया, जाने तोखे कहिड़ी ख़बर, मिठा तोखे कहिड़ी ख़बर, जाने तोखे कहिड़ी ख़बर, मिठा तोखे कहिड़ी ख़बर। लगिया लगिया तोसां दिलि लगिया, लगिया लगिया तोसां दिलि लगिया, लगिया लगिया, जाने तोखे कहिड़ी ख़बर, मिठा तोखे कहिड़ी ख़बर, जाने तोखे कहिड़ी ख़बर, मिठा तोखे कहिड़ी ख़बर। लगिया लगिया। चरिया तोला दिल चरिया, चरिया चरिया तोला दिल चरिया, चरिया चरिया, जाने कण केड़ी खबर, मिठा तोखे केड़ी खबर, जाने तोखे केड़ी खबर, मिठा तोखे केड़ी खबर, चरिया चरिया। तेरे इश्क में जान लुटा। دل چري آ، چري آ، چري آ. جاني توکي ڪهڙي خبر، مٺا توکي ڪهڙي خبر، جاني توکي ڪهڙي خبر، مٺا توکي ڪهڙي خبر، چري آ، چري آ. صبح صبح جو پکي اکير مان اڏري ٿو، هاري ناري رب کي سنڀالي نڪري ٿو. هن سرزمين سنڌ تي جيئن سج اڀري ٿو، خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام. منهنجي سنڌ کي سلام.